अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आया तव्हांजी होस्ट सदफ भुट्टो ऐं असां सां गॾु आहिनि आऊं तव्हांजो पंहिंजो मेज़बान रिशा जागीर तव्हांजी ख़िदमत में। प्रोग्राम तव्हांजो पंहिंजो आहे सलाम सिंध, सुबह बख़ैर, गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम। वरी हिकु भेरो ॿीहर उमेदु आहे तव्हां बिल्कुलु ठीकु ठाक हूंदो, ख़ैरियत सां हूंदो, मज़े में हूंदो, करार में हूंदो, कुरबाश हूंदो। अॼु सुबुह सुबुह सां कराची जेका मौसम आहे उहा जुड़ाली आहे। जुड़ाली मौसम थियण खां पोइ इहो अंदाज़ो थींदो आहे, इहा ख़बर पवंदी आहे त हाणे थधि में इज़ाफ़ो थी सघे थो। पर अॼु थोरी थधि घटि आहे, पर जुड़ाली मौसम अचण खां पोइ थधि में थोरो इज़ाफ़ो थी वेंदो आहे, इहे चवंदा आहिनि। जुड़ जे ॾिसण सां न मूंखे लॻे पियो मे बि शायदि बारिश जा कुझु ॾींहं थी विया आहिनि त पोइ सर्दी में अञा इज़ाफ़ो मज़ीद अञा तेज़ी सां थी वेंदो। मां त पंहिंजे कमरे जी दरीअ मां ॾिसां पियो त मुंहिंजो सिजु निकितो ई न आहे, अञा सवेर आहे सुम्हूं था। पर जॾहिं घड़ियाल ते निगाह विझूं पिया, घड़ियाल खे आउं ॾिसां पियो त ख़बर पए पई त बाबा घड़ी लॻी घड़ियाल ते, घड़ियाल कई घोड़ा, ॿुधी नथो ॿोड़ा, त इहा बि घड़ी घटि थी। सो इन करे मां जल्दी में निकिरी पियुसि। बहरहाल सियारे जी मुंद में तव्हां थोरो एहतियात कयो ऐं पंहिंजो ख़्यालु रखो। ऐं गॾो गॾु तव्हांखे इहो बि चवंदासीं त सीउ सिर्फ़ु तव्हांखे न आहे लॻंदो, सीउ सभिनी खे लॻंदो आहे। पंहिंजनि पोड़नि पकनि ॿारनि ॿुढनि सभिनी जो तव्हांखे ख़्यालु रखिणो आहे। ऐं पाड़े में को ग़रीब जेकॾहिं रहे थो त उनखे बि तव्हां काशे ज़रूरु गरम वठी ॾियो, जैकेट जेकॾहिं कंहिंखे वठी ॾियो था, कंहिंखे स्वेटर वठी ॾियो था, त इहा बि ख़ल्क़ जी ख़िदमत आहे। ऐं सुबुह सुबुह सां जेकॾहिं तव्हां निकिरो था, जेकॾहिं तव्हांखे पंहिंजी गाॾी आहे त महिरबानी करे गाॾी स्टार्ट करण खां पहिरियां गाॾीअ खे चौधारी ॾिसंदा कयो। कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे जो राति जे वक़्त में जानवर या ईअं खणी चऊं के ॿिला या के कुता अची करे गाॾीअ जे हेठां अची सुम्ही पवंदा आहिनि, छो त उन्हनि खे थधि लॻंदी आहे राति जे टाइम ते। गाॾी जे हेठां अची सुम्ही पवंदा आहिनि ऐं सुबुह जो पाण वरी ईअं ई स्टार्ट करे निकिरी पवंदा आहियूं, त उन मां नुक़सान बि थी सघे थो। ऐं कॾहिं कॾहिं त पाण इहो नुक़सान करे बि विझंदा आहियूं। सो इन खां पहिरियां पाण खे एहतियात करणु घुरिजे। इहे सभु बिल्कुलु बिल्कुलु। ऐं एहतियात तव्हांखे कोरोना में करणु घुरिजे। कोरोना जी ॿी जेका लहर आई आहे उहा तमामु घणी तेज़ीअ सां पकड़िजी रही आहे। ऐं वज़ीर आज़म इमरान ख़ान साहिबु चयो आहे त हर मुमकिन क़दम खयां वेंदा। ऐं काल्ह तव्हां ॾिठो पए त वफ़ाक़ी सरकार स्कूल बंदि करण जो ऐलान करे छॾियो आहे। ऐं जनवरी ताईं जेके 10 जनवरी ताईं स्कूल बिल्कुलु बंदि हूंदा। इन में इंक्लूड कया अथऊं जेकी सियारे जूं जेकी मोकलूं आहिनि उहे बि इन सां गॾाए छॾियूं अथऊं। सो बहरहाल कल्ह शफ़क़त महमूद साहिबु जेको इहो ऐलान कयो, उन खां पोइ जेकी मूं जहिड़ा सफ़ा माना स्कूल खां जेके परे रहंदड़ माण्हू आहिनि या ईअं खणी चऊं त ठिप निभागा माण्हू, उहे त ॾाढा ख़ुशि थिया आहिनि। उहे चवनि था त अञा वधीक मोकलूं हुजनि। पर इहो तालीम सां तमामु घणो नुक़सानु, तालीम न पढ़ाइण सां तमामु घणो नुक़सानु थींदो। तव्हां असां सभिनी खे सो ऑनलाइन क्लासिस जो सिलसिलो बि हूंदो। ऐं सईद गनी साहिबु जेको कल्ह बयानु आयो आहे उहो थोरो मबहम बयानु आहे, उहो माना क्लियर बयानु मूंखे सम्झ में न आयो आहे। उन्हनि जो चवणु आहे त स्कूल खुलियल रहंदा पर ॿार न ईंदा, माना उस्ताद उते मौजूदु हूंदा ऐं वालदेन होमवर्क वठण लाइ अची सघनि था या कुझु उन्हनि खे जेके बि ॿारनि जे लाइ जेकी बि इंस्ट्रक्शन्स ॾींदा उस्ताद उन्हनि ते अमल कयो वेंदो। माना क्लियरली उन्हनि जो मामिलो सम्झ में मूंखे न आयो आहे। बहरहाल मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते पब्लिक पॉइंट्स ते जेकॾहिं तव्हां घुमो था, तव्हांखे मास्क पाइणु इंतिहाई लाज़मी करार ॾिनो वियो आहे। जेकॾहिं तव्हांखे मास्क पातल न आहे त पोइ तव्हां ते ॾंढु लॻंदो, तव्हांखे फेयर भरिणो पवंदो, पेनल्टी तव्हां ते लॻंदी। ऐं इन खां सवाइ शादी हाल बि बंदि करण जो सोचियो वियो आहे। ऐं इन खां सवाइ तव्हांखे ॿुधायां त इनडोर शादियुनि ते पाबंदी अची वई आहे। आउटडोर तव्हां करे सघो था, उहे बि 200 खां वधीक माण्हू न हुजनि। मार्केटूं जेके आहिनि से उहे सुबुह जो 6 वॻे खां शाम जो 6 वॻे ताईं खुलियल रहंदियूं, उन खां पोइ बंदि थी वेंदियूं। ऐं जेकी पाण वरी घर वेठे हाणे खुलंदियूं, हाणे खोलींदा न, छो त हाणे राति जो जेको टाइम आहे उहो थोरो घटि करे छॾियो अथऊं। त हाणे ज़ाहिर आहे कारोबारी हज़रात जेके आहिनि से उहे तकड़ तकड़ में खोलींदा ऐं शाम जो उन्हनि खे बंदि करिणो आहे, त माण्हू सुबुह जो निकिरंदा पंहिंजो कमकार करे ईंदा। सो बहरहाल सुठी ॻाल्हि आहे त इंसान खे सभई सिनेमाऊं बि बंदि थी वियूं आहिनि। असां फनकारनि जूं महफ़िलूं बि चवनि था बंदि थी वेंदियूं, त पोइ मसइलो इहो पई जॻह ते आहे। पर छा आहे त एहतियात इलाज खां बहितर आहे। तव्हां सभिनी खे असांखे सभिनी खे एहतियात करिणो आहे, हुकूमत सां सहकार करिणो आहे। पर जेकॾहिं कोई चवे थो त इहो कुझु बि न आहे ऐं हिनखे सियासी हिकिड़ो स्टाइल करे पेश कयो वञे थो त बाबा जेकी जलसा जुलूस उन्हनि ते पाबंदी आहे। इहो इन्फेक्शन आहे, माण्हुनि खे काफ़ी माण्हुनि खे नज़लो, मथे में सूर ऐं बुखार वग़ैरह इहे मूंखे शयूं नज़र अचनि पियूं, ॿुधण में बि अचनि पियूं। ऐं वंस अगेन मां पंहिंजे जेके बि असांजा ॾिसण वारा आहिनि असांजी माइरूं भेनरूं उन सभिनि खे दिलि जी गहराइनि सां मां भलीकार कंदसि पंहिंजे प्रोग्राम सलाम सिंध में। ऐं थोरी देरि में असांजो नंबर तव्हांजी स्क्रीन ते अची वेंदो, तव्हां कॉल करे असांजे प्रोग्राम में शामिल बि थी सघो था। गुफ़्तगू हली रही आहे असांजी जेके तव्हांखे मौसम जे बारे में बि तव्हांखे मां ॿुधाए रही आहियां। ऐं पंहिंजे अॼु जी जेकी कराची जी जेके जुड़ लॻा पिया आहिनि, हिते बारिशुनि जो बि इम्कान आहे कि मे बि शायदि बारिश बि थी वञे। बारिश थी वई त पोइ सियारा वधी वेंदा, सियारा वधी वेंदा त इंसान जेको आहे पंहिंजे पाण खे जॾहिं पंहिंजा कपिड़ा वेयर कंदो आहे, पंहिंजा शूज़ वेयर कंदो आहे, त उन जेको पंहिंजो ई स्टाइल थी वेंदो आहे। सही सही सही। स्टाइल सां यादि आयो त स्टाइलूं बि मार्केट में मौजूदु अथव ऐं तव्हां वॾे स्टाइल सां माना स्टाइलूं ॾे खणी आया आहियो असांखे। स्टाइलूं ॾाढो ज़बरदस्त सैंडल आहे ऐं इन जा जेके आउटलेट्स आहिनि उहे 170 आउटलेट्स आहिनि 50 खां वधीक शहरनि में। ऐं स्टाइल जो सैंडल ॾाढो ज़बरदस्त आहे, पाइदार आहे ऐं पाइण में पेरनि खे तकलीफ़ बि न ॾींदो आहे।
पेर जो पेर सां तालुक़ु आहे इहो उन्हनि जो चवणु आहे, जो चाहूं वो पाऊं इहो बि उन्हनि जो चवणु आहे। ऐं स्टाइलो जा सैंडल न सिर्फ़ु ज़बरदस्त आहिनि पर हर स्टाइल में उहे मौजूदु आहिनि। माना कल्चरल जेको वीक अचे थो या असां सकाफ़ती ॾींहुं मल्हाईंदा आहियूं त कल्चर खे मद्देनज़र रखी करे उन्हनि ॾाढा सुठा सैंडल मुतारिफ़ कराया आहिनि। इन खां सवाइ ॿिया बि सैंडल ॾाढा भला आहिनि, खुसा पंपी अलाए छा छा चवंदी आहे, सद वधीक ॿुधाईंदी। जी नाज़रीन खे मां ॿुधाईंदी आहियां, असांजी जेके ख़ासि करे असांजी जेकी छोकिरियूं आहिनि, असांजी भेनरूं आहिनि, असांजियूं माइरूं आहिनि ऐं ॿारनि जे लाइ बि हिकु गुड न्यूज़ आहे इहा ई त तव्हां इज़ीली फस्ट ऑफ ऑल त मां तव्हांखे इहो ॿुधाईंदसि तव्हां हुनजी परचेसिंग कीअं करे सघो था। 50 शहरनि में 170 खां मथे हुननि जी आउटलेट्स आहिनि ऐं हुननि जा जेके शॉप तव्हांखे इज़ीली किथां बि मिली वेंदियूं। तव्हां कंहिंखे बि चवंदव असांखे अॼुकल्ह सभ खां वधीक जेकी ईज़ी तरीक़ो आहे, तव्हां पंहिंजे मोबाइल ते लिखो स्टाइलो ब्रांच, डायरेक्टली तव्हांखे हुनजी शॉप ते तव्हांखे तव्हांजी गाॾी आहे या तव्हांजो जो एड्रेस आहे उते वञी तव्हांखे पुॼाईंदो, हर जॻह ते आहिनि। ऐं उन में जेके तव्हांजे लाइ गुड न्यूज़ इहा आहे त ॾिसो नए वेदर कलेक्शन में असां गर्मी हूंदी आहे त असां थोरी ओपन शूज़ पाईंदा आहियूं, सियारनि में वरी असांखे थोरा क्लोज़ शूज़ हूंदा आहिनि। जीअं जेकॾहिं असां सॉक्स वग़ैरह वेयर कयूं था त असांजा पेर चङी तरीक़े सां बंदि रहनि ऐं असांखे सी न थिए, असांजे ॿारनि खे सी न थिए। त ॿारनि जे लाइ बि इहा सुठी गुड न्यूज़ आहे। कोरोना जे करे ॿार ॿाहिरि निकिरी नथा सघनि, तव्हां ऑनलाइन शॉपिंग करे सघो था, तव्हां उन्हनि खे ऑर्डर कयो ऐं स्टाइलो जो फस्ट ऑफ ऑल सभ खां पहिरियां हुन जो कमु हूंदो तव्हां ताईं तव्हांजी अमानत पहुचाइणु। ऐं जेके असांजी माइरूं आहिनि स्लीपर्स पाए सघनि थियूं, हील आहे, पंपी आहे ऐं जेके वेडिंग कलेक्शन बि उन्हनि वटि अची वई आहे। मङणियूं हली रहियूं आहिनि, शादियूं हली रहियूं आहिनि, पर जीअं इरशाद ॿुधायो त शादी हॉल ते कुझु पाबंदी आहे, पर जेके जिन माण्हुनि जी बुकिंग थी चुकी आहे, जो कुझु माण्हू जेके बिल्कुलु ई डन करे छॾी आहे शादी, खाधनि जी डिसाइडमेंट थी वेंदी आहे त पोइ त उन्हनि खे खणी अंदरि या ॿाहिरि घर में या पोइ आउटडोर करे सघंदा, मतलब ॿाहिरि खुलियल माहौल में करे सघंदा। अॼुकल्ह वरी थोरो सॾ बि ईअं थींदा आहिनि, ॿ माण्हू हर फैमिली में। बराबर सदफ जो चवण ई आहे त कोरोना भली हुजे पर स्टाइलो पाइण ते पाबंदी न आहे। उन ते पाइण ते पाबंदी बिल्कुलु बि न। तव्हां स्टाइलो पायो, स्टाइलो पाईंदो तॾहिं त कोरोना खां भॼी सघंदो चङे तरीक़े सां। सो स्टाइल जा न सिर्फ़ु सैंडल मार्केट में मौजूदु आहिनि पर उन्हनि जा परफ्यूम बि ॾाढा सुठा आहिनि, ॾाढा ख़ुशबूदार आहिनि ऐं उन्हनि जी महक ताज़गीअ वारी आहे। जॾहिं बि आउं लॻाईंदो ज्वेलरी आहे, उन्हनि जी कवच आहिनि ऐं उन्हनि जा जेके काफ़ी सारियूं शयूं बि आहिनि, चप्पल्स बि आहिनि, ॿारनि जे लाइ बि आहिनि। ऐं हाणे छो न असां पंहिंजे मौजूद महिमान जे तरफ़ अॻिते हलूं था ताकी परिणाम खे अॻिते वधायूं। असांजा महिमान हाणे पाण तालीम जी ॻाल्हि कईसीं त तालीम खे फ़िलहाल ताला लॻाए छॾिया अथऊं, ऑनलाइन क्लासिस हूंदियूं। कल्ह मूं ॾिठो पए त मुख़्तलिफ़ हॉस्टल्स में माण्हुनि क्लिपूं जेके ठाहियूं आहिनि या जेके वीडियो नंढी नंढी शॉर्ट ठाही आहे उन्हनि में शागिर्द वॾा ख़ुशि नज़र आया आहिनि त चङो थियो त भला ईअं थी वियो। ऐं पाण वटि तमामु घणा हिन हवाले सां गाना बि ठही विया आहिनि। सो इहो मस्ती मज़ाक पंहिंजी जॻह ते, मस्ती मज़ाक पंहिंजी जॻह ते, पर इहो सही अमल न आहे तालीम खे। मूंखे बि ईअं लॻे थो न करणु घुरिजे, लाफ्टर न करणु घुरिजे। सेकेंड मूंखे लॻे थो ऑनलाइन जेकी असांजी पढ़ाई ॿारनि जी थी रही आहे, छा उन्हनि खे इन्हनि शयुनि सां फ़ाइदो थिए बि थो या नथो थिए। सही, इन ते पाण ॻाल्हाईंदासीं। अॼु असां वटि एजुकेशनिस्ट असांजो दोस्त आहे, ॾाढी गहरी निगाह रखे थो तालीम जे हवाले सां, मोहम्मद यूनिस साहब खे भलीकार चऊं था। अस्सलाम वालेकुम। थैंक यू सो मच साईं, कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्लाह शुक्र, सफ़ा मज़े में? शुक्र अल्लाह, वॾी महिरबानी तव्हांजी, तव्हां असां सां गॾु आहियो। ऐं इन खां सवाइ अॼु मौसीक़ी बि हूंदी प्रोग्राम में, रोज़ हूंदी आहे। तव्हांखे रोज़ ॿुधाइण जी ज़रूरत न आहे त मौसीक़ी आहे न आहे, हूंदी आहे, पर फ़नकार असां वटि मटियल हूंदो आहे। फ़नकार को सुठो असां पंहिंजे प्रोग्राम में घुराईंदा आहियूं ऐं तव्हांखे सुठा कलाम हुनजे आवाज़ में ॿुधाईंदा आहियूं। अॼु बि ॾाढो सुठो फ़नकार आहे, सिराइकी अंदाज़ आहे हुनजो, सिराइकी बेल्ट सां लॻे थो तालुक़ु हुनजो उहो उतां जो ई आहे। सो पाण जेको आहे सो उनखे भलीकार चवंदा, पूरे सथ समेत आयो आहे, मतिलबु सुंग समेत आयो आहे, सभिनी संगतनि खे भलीकार। फ़नकार आहे असां वटि गुलाम अब्बास भट्टी साहिब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कैसे हैं जी? ठीक हैं आप? सर ठीक ठाक है, शुक्र है। शुक्रिया आप हमारे प्रोग्राम में तशरीफ लाए। ऐं उस्ताद असांजो प्यारो जानी मुंहिंजो उस्ताद मोहनलाल उस्ताद ॿियो को त जानी न थियो, तूं मां त हिकु जानी थियो न। तूं मुंहिंजो सनम आई, मां तुंहिंजो सनम आहियां। वाह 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 वाह। अदा मोहम्मद यूनिस साहब, स्कूल बंदि करण जो बाक़ाइदा प्लान थी वियो ऐं बंदि बि थियनि पिया 2-3 ॾींहंनि में, छा चवणु चाहींदो? वरी हिकु भेरो ॿीहर तालीम ते माना इहो राता हुआ। बिल्कुलु इलाही नुक़सानु आहे। ॾिसो न शाह साहब, सभ खां पहिरियों त तव्हांजी महिरबानी, तव्हांजी टीम जी महिरबानी ऐं सिंध टीवी जी महिरबानी जो मूंखे इन क़ाबिल सम्झो ऐं पंहिंजे लाइव प्रोग्राम में घुरायो था। ॾिसो, तालीम जो जेको मयार आहे असां वटि हू बि पहिरें छा आहे, केतिरियूं मोकलूं आहिनि या केतिरो सिस्टम जेको आहे नाक़िस आहे असां वटि। हाणे पंहिंजे सिस्टम ते बदकिस्मती सां तनक़ीद कंदे बि ॾाढो अजीब लॻंदो आहे, छो जो मुंहिंजो वास्तो तालीम सां आहे। त हाणे ॾिसो, जेसिताईं ऑनलाइन क्लासिस जो सिस्टम आहे, ॾिसणो इहो आहे त केतिरनि ॿारनि खे ऑनलाइन जेको आहे फैसिलिटी मुयसरु आहे। माना सफ़ा वेरी फ्यू स्टूडेंट्स अहिड़ा आहिनि जिन खे नेट जी फैसिलिटी या असांजी डिवाइस जी फैसिलिटी उन्हनि खे मुयसरु हूंदी न। बाक़ी छा कंदा?
ऐं उहो बि उन्हनि ते डिपेंड थो करे। हिकिड़ो ॿारु अहिड़ो आहे हू ऑनलाइन जेको आहे त स्किप थो करे, सही सही उनजे लाइ छा चेक्स एंड बैलेंसिस हूंदो? कुझु बि कोन्हे। मतिलबु उनजी पंहिंजी मर्ज़ी आहे न, अचणु चाहे थो ठीकु आहे, नथो अचणु चाहे त तॾहिं बि ठीकु आहे। मुंहिंजे ख़्याल में इहा नॉन सीरियसनेस जी इंतिहा आहे पाकिस्तानी जेको एजुकेशन सिस्टम आहे उनजी, सही सही ऐं असांजो सिंध जो जेको एजुकेशन सिस्टम आहे उनजी, त असां उन शइ ॾांहुं तवजो ॾियूं था जेका असांजी फ़ाइदे जी न आहे। सही सही हाणे एचआर साहिबु तव्हां ॾिसो त सभ खां वधीक अगरि SOPs खे फॉलो कयो वञे थो त उहो काथे थींदो? स्कूलनि में। छो जो डायरेक्ट गवर्नमेंट जे अंडर या जे गवर्नमेंट जे अंडर न आहिनि तॾहिं बि उन्हनि जी सरपरस्ती उन्हनि खे सही सही आहे। सही इहे SOPs सभ खां वधीक असां उते अप्लाई कराए सघूं पिया। टीचर्स खे या स्टूडेंट्स खे, जेको असांजो पढ़ियो लिखियो तबिको आहे उहो सम्झी सघे थो इन ॻाल्हि खे, लेकिन बदकिस्मती सां उन खे बंदि करे, हूअं बि नज़र ईंदो आहे कॾहिं कॾहिं डिसिप्लिन में उन खे बंदि करे ऐं शॉपिंग मॉल्स, बाक़ी बाज़ारूं या बाक़ी जेके असांजे पब्लिक प्लेसिस आहिनि उन्हनि खे ओपन कयो वियो आहे। हाणे ॾिसो उन्हनि खे ओपन करण जो मतिलबु इहो आहे उते त केर बि कोन SOPs फॉलो कंदो। लॉ एंड ऑर्डर एनफोर्समेंट जेकॾहिं असांजो एजेंसीज़ आहिनि या पुलिस आहे ॿियो आहे, उनखे छा कंदो? कुझु बि कोन थो करे सघे। मुंहिंजी नज़र में इहा वॾी बदकिस्मती आहे ऐं पाकिस्तान जा जेके एजुकेशन जा मिनिस्टर आहिनि या उन्हनि सां लाॻापियल जेके ऑफिसर्स आहिनि उन्हनि खे इहो शइ तवजो रखणु घुरिजे त जेको ॿहिराड़ी जो ॿारु आहे उन वटि इहा फैसिलिटी मुयसरु न आहे या उनजी सीरियसनेस ऐं एटीट्यूड खे बि ॾिसणो आहे। त मुंहिंजे ख़्याल में इहे सभु खां वधीक तव्हां चवण जो मक़सदु इहो आहे त के अहिड़ा जोगा उपाउ वठी करे तइलीमी अमल खे मतिलबु बरक़रार रखियो वञे या जारी रखियो वञे हा, पर सिस्टम हिकिड़ो ठाहे ॾिनो वञे हा त जीअं ॿार पढ़ी बि सघनि हा ऐं कोरोना खां बचाव। असां पंहिंजी गुफ़्तगू कंटिन्यू रखंदासीं। नाज़रीन, हिकिड़ो कमर्शियल ब्रेक जो टाइम थी वियो आहे। कमर्शियल ब्रेक खां पोइ जल्द वापसि था अचो, ॾिसंदा रहो पंहिंजो प्रोग्राम सलाम से। मुझे सिंध के सलाम सलाम हमन जोड़े पैगाम, मुझे सिंध के सलाम सलाम वेलकम बैक नाज़रीन, एक दफ़ो ॿीहर भली कार्तिकिया पंहिंजे प्रोग्राम सलाम सिंध में असांजी गुफ़्तगू उते ई कंटिन्यू कंदासीं। बिल्कुलु बिल्कुलु तालीमी निज़ाम ते पाण ॻाल्हायूं पिया त तालीमी निज़ाम किथे पहुचंदो ऐं इन खां पोइ शागिर्द किथे पहुचंदा। पाण वटि इन बारे में बि इलाही नुक़सान थी रहियो आहे। तालीम जे बारे में जेके 1 क्लास खां वठी 5 दर्जे ताईं ॿारनि खे त इलाही वेही सघे चङी तरीक़े सां सम्झाइणो हूंदो आहे, उन्हनि खे बि पढ़ाइणो हूंदो आहे। ऐं हर मां इहा सोचींदी आहे जॾहिं ॿारु स्कूल वेंदो त हिनखे हाणे खां आदत पवंदी वञण अचण जी, 5 खां पोइ मां सम्झंदी आहियां त सही तरीक़े सां असांजी तालीम स्टार्ट थिए थी। इन वारे सां छा चवंदो तव्हां? एतिरो जो ॿारनि जो तालीम जे बारे में नुक़सान थी रहियो आहे। ॾिसो न, एक्चुअल जीअं मूं पहिरीं अर्ज़ु कयो त मसइलो हमेशह जेको आहे असांजो रिसोर्स जो न हूंदो आहे, मसइलो मैनेजमेंट जो आहे। असां वटि मैनेजमेंट उन तरह जी न आहे, असां वटि सिस्टम उन तरह जो डेवलप्ड न आहे जो असां कंहिं बि ॿार जे ग्रास रूट लेवल ते वञी करे उन खे एजुकेट कयूं या अल्टरनेटिव को असां उन खे वे ॾियूं। सही, इहो असांजी मतिलबु अजीब आहे त असां उन खे क्रिटिसाइज़ कयूं था पंहिंजे मुल्क में वेही करे पंहिंजे सिस्टम। मां तव्हांजी हिते ॻाल्हि कटियां थी, पर इहा बि त हक़ीक़ती ॻाल्हि आहे त कोरोना चलो आहे। हाणे जेकॾहिं फॉर एग्जाम्पल जेकॾहिं मूंखे आहे त मां हाणे हिते वेठी आहियां, हूअं चवंदा जेके कंहिंखे कोरोना आहे त कमरे में बंदि थी वञे, पर जेके नाहे बि उहो बि 3 फीट जो पाण में डिस्टेंस रखे। जेकॾहिं मूंखे थी थो वञे त ईअं त ॿारनि जी तादाद में वधंदो वेंदो, ॿिए ॿार खे लॻंदो हो, घर वेंदो हुनजी सॼी फैमिली खे लॻंदो, ये तो नुक़सान ही आहे। ॾिसो न सदर, तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु ठीकु आहे। मक़सदु इहो आहे त अगरि कंहिंखे कोरोना आहे, अगरि तव्हां स्कूल जीअं विच में स्कूल ओपन कया आहिनि, यूनिवर्सिटी कॉलेज ओपन थी आहे, हाणे ओपन थियण खां पोइ हफ़्तो 1.5 2 हफ़्ता गुज़री विया, उन खां पोइ कोरोना जेका टेस्टिंग टीम आहे उहा अचे पई ऐं उन्हनि खे कोरोना टेस्ट पई करे। इहो किथां जी एटीट्यूड आहे? मिसाल तौरु अगरि हिकु टीचर खे, अगरि स्टूडेंट खे कोरोना आहे ऐं 15 ॾींहं उन खे गुज़री विया आहिनि, स्कूल में अचे थो पियो, हाणे 15 ॾींहंनि जो रेशो तव्हां काउंट कयो त 15 ॾींहंनि में अगरि उन खे आहे त केतिरनि मन खे ॿियनि खे अफेक्टेड हूंदो कयो हूंदो? इहो त थियो स्कूली निज़ाम, पर पाण जेकॾहिं पाण आहियूं सभई, हाणे पाण पंहिंजनि घरनि ॾे वेंदासीं, पाण मां जेकॾहिं ख़ुदा न ख़ासि त कंहिंखे हुजे त ॿारनि खे पोइ बि त असरु पवंदो। पंहिंजनि घरनि में वञी ॿारनि खे प्यारु कंदासीं, ॿारनि खे खणंदासीं, त पोइ स्कूल बंदि थियण सां कहिड़ो फ़ाइदो थियो? मतिलबु पाण त घर वेंदासीं न, पाण सभई ॿाहिरि घुमूं था, ॿाहिरि घर वेंदासीं, ज़ाहिर पंहिंजी फैमिली सां मिलंदासीं, उन फैमिली में ॿार बि आहिनि, पोइ या त वरी ॿारनि खे सफ़ा अलॻि करे रखिजे या पाण खे अलॻि करे रखिजे। हिकिड़ो थी कोन थो सघे छा ॿार असांजे बग़ैर असां ॿारनि जे बग़ैर रही सघूं? बहरहाल इहो हिकिड़ो वॾो ड्रिगो मौज़ू आहे, इन ते रोज़ पाण ॻाल्हाईंदा आहियूं। CSS जी तयारी कराईंदा आहियो तव्हां, माशाल्लाह, ऐं इहो हिकिड़ो वॾो इम्तिहान आहे।
ऐं हिकिड़ो टफ हिनखे टाइम बि ॾियणो पवंदो आहे ऐं उहो बि तव्हां फ्री तयारी करायो था। इहो कीअं एक्सपीरियंस ऐं कीअं ख़्यालु आयो तव्हांखे, इहो थोरो शेयर कयो असां सां, कॾहिं खां इहो तयारीअ में इरशाद साहब मक़सदु इहो आहे त जॾहिं इंसान खे रीपे करण जो वक़्तु ईंदो आहे न, इंसान खे रीपे करणु घुरिजे। जंहिं हम्बल बैकग्राउंड मां, यानी मुंहिंजो बेसिकली ताल्लुक़ त डिस्ट्रिक्ट घोटकी सां आहे। डिस्ट्रिक्ट घोटकी खां उथी करे स्ट्रगलिंग करणु कॉलेजिस यूनिवर्सिटीज़ ऐं पंहिंजे बलबूते ते सही सही कॾहिं मां मज़े जी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त जंहिं यूनिवर्सिटी में मां पढ़ंदो हुउसि ऐं उन्ही में नुमाया हर चीज़ ऐं उन्ही यूनिवर्सिटी जे गेट जे ॿाहिरियां जेको आहे त मां शयूं बि खपाईंदो हुउसि। सही सही जंहिं कॉलेज जे अंदरि मां पढ़ंदो हुउसि उन ॿाहिरि कॉलेज जे गेट जे ॿाहिरियां मां शयूं माना पंहिंजी पढ़ाईअ जो ख़र्चु कढण जे लाइ ख़र्च। हाणे इहो आम असांजे मुआशिरे में ऐब सम्झो ईंदो आहे। असांजा जेके नौजवान दोस्त आहिनि उहे सम्झंदा त असांजी ईगो हर्ट थिए थी। मक़सदु इहो न आहे, इहो कमु नंढो वॾो न हूंदो आहे। अज़मत इंसान खे पैदा करणी हूंदी आहे, तव्हांखे रिस्पेक्ट ॾींदो आहे। सही त पोइ मास्टर्स कई मूं लतीफ़ यूनिवर्सिटी मां, IR डिपार्टमेंट मां। उन खां पोइ मूंखे शौक़ु हुयो त मां कुझु अहिड़ो कमु कयां जेको अॻु में कंहिं न कयो हुजे। लाहौर वियुसि ऐं रोज़गार सांगे पोइ मूंखे ओरिया मक़बूल जान जो नालो तव्हां ॿुधो हूंदो। बिल्कुलु बिल्कुलु उनजो वॾो एहसान आहे मूं ते। अक्सर को बि नओं कमर्शियल ठहंदो आहे त उन ते तनक़ीद कंदो आहे त ही कमर्शियल ईअं छो आहे। त मुंहिंजो फादर फिगर मूंखे पंहिंजे घर में रहायई ऐं 1.5 सालनि ताईं मूंखे पॉकेट मनी ऐं मुंहिंजी जेको स्टडी जो ख़र्चु आहे उन खयों। वाह वाह ज़बरदस्त यार ओरिया साहब। ऐं उन खां पोइ उन मूंखे हिकिड़ी शइ चई त यूनिस जॾहिं बि को शइ कंहिं मंज़िल ते पहुची त अगरि को तुंहिंजो हथु पकड़े थो तूं आङुर पकड़ण जी कोशिशि ज़रूरु कजांइ ॿियनि जी। सही सही इहो सोसाइटी में तुंहिंजो रीपे हूंदो। तव्हां बि डिलीवर कयो किथे डिलीवर कयो। पोइ जॾहिं मूं पढ़ाइणु शुरू कयो त ज़ाहिर ॻाल्हि आहे हिकु सिंधी नौजवान, असांजो इमेज इहो हूंदो आहे पंजाब में ऐं ख़ासि लाहौर जेको सेंटर आहे त ही कॉपी करे आया आहिनि, हीअ नालाइक आहिनि। पोइ पाण जी तालीम खे थोरो घटि ई सम्झंदा आहिनि। सही त उते रही करे अल्हम्दुलिल्लाह मूं पंहिंजो पाण खे मंझरायो ऐं इहो मुंहिंजो को कमाल न आहे। इहो अल्लाह साईं जो शायदि अहिड़ी का मर्ज़ी हुई, मूंखां इन तरह जो कमु वठिणो हुयो। पोइ मूं पढ़ाइण जो मूं सोचियो त ॿार अक्सर असां वटि अचनि पिया, अकेडमीज़ में असां पढ़ायूं पिया त उन्हनि मां कुझु रेशियो अहिड़ो हुयो ॿारनि जो जेके वापसि पिया वञनि। मतिलबु हिकु टाइम अचनि पिया, इंट्रो असांजी क्लास अटेंड पिया कनि, उन खां पोइ न पिया अचनि। मूं रिसर्च कई त ही ॿार छो नथा अचनि। पोइ जॾहिं दोस्तनि सां मिलणु थियो उन्हनि ॿारनि ॾे मां पाण हली वियुसि पुछा करण लाइ, सर मामिलो ठीकु आहे पर असां एतिरी फीसिस अफोर्ड नथा करे सघूं। इहो वॾो मसइलो आहे। मां चयो वजह छा आहे कि आर्फन हुया, डिप्राइव्ड, असुल मसइलो फाइनेंस हुयो। पोइ मूं हिकिड़ो अहद कयो पंहिंजे अलाह सां त या अल्लाह, जेसीं ताईं मुंहिंजो वजूद आहे 5 फुट ऐं 8 इंच जो जेको जुस्सो आहे इहो हिन अवाम जी ख़िदमत लाइ रहंदो। सही सही ऐं इन फील्ड में आउं ख़िदमत कंदो रहंदुसि। त पोइ मूं पंहिंजे मैनेजमेंट खे कंपेल कयो, पाण खे वॉलंटियर कयो ऐं पंहिंजी सैलरी जेका हुई उहा मूं डिडक्ट कराई। बचो उतां बि डिडक्ट कयो ऐं सारो सिस्टम। पोइ पर तव्हांजी फैमिली करे तव्हांखे इहो न चयो तव्हां जेको बि कमायो था असांखे ख़बर कोन थी पए, फैमिली खे अफोर्ड कोन था कयो? न, मक़सदु ॾिसो न, ज़िंदगी में हमेशह सभु शइ पैसो न हूंदी। अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजी फैमिली इन शइ ते कॉम्प्रोमाइज़ कंदी आहे ऐं हैप्पी आहे। जॾहिं बि के दोस्त मूंसां मिलण ईंदा आहिनि पूरे पाकिस्तान मां, ॾिसंदा आहिनि, फ़ोनूं कंदा आहिनि या व्हाट्सअप मैसेजिस कंदा आहिनि, तव्हांखे जीअं सपोर्ट ख़ुशी थींदी आहे। ऐं तव्हांखे जीअं जुमिलो चयो त तव्हांजो जेकॾहिं कोई हथु पकड़े तव्हां हुन आङुर ज़रूरु पकड़ियो, तव्हां हुन ते अमल पेरा आहियो। अल्हम्दुलिल्लाह तव्हांखे बि कंहिं सपोर्ट कयो ऐं तव्हां में इहो जज़्बो पैदा थियो त मां बि छो न कंहिंजी। ऐं छा साहिबु ॿियो हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त हिन टाइम ताईं 150 ॿारनि खे मां जेको आहे फ्री ऑफ कॉस्ट तयारु करे चुको आहियां, जेके मुख़्तलिफ़ जायुनि ते पंहिंजी ख़िदमतूं सर अंजाम ॾेई रहिया आहिनि ऐं इहे फ्री ऑफ कॉस्ट। अच्छा, भला इहो CSS खे तव्हां ॾिसो बि था, पढ़ायो बि था, पाण भला न कयो छा? न, मुंहिंजो असल में जेको टीचर हूंदो आहे न उहो इन्हनि शयुनि खां मुख़्तलिफ़ हूंदो आहे। हिकु पढ़ाइण जो मज़ो आहे, ॿियो सर्विंग जो मज़ो आहे। अच्छा अच्छा। मूंखे 3 गवर्नमेंट जॉब्स मिलियूं, मूं रिज़ाइन कयो उन्हनि मां। मतलब पाण माण्हू कमीशन जो ऑफिसर थी वञे न, छा खपे? कॾहिं कॾहिं माण्हू सोचींदा आहिनि न त यार असां पाण छो। हा, छा सभु तव्हांजी ॻाल्हि ठीकु आहे, पर इहा शइ हिन लेवल ते वेही करे असां सोचे सघूं था। जॾहिं मथी लेवल ते अचे थो न
हिकिड़ो यूनिवर्सिटी ग्रेजुएट्स खे पढ़ाए थो ऐं इंटरनेशनल इशूज़ खे ॾिसे थो, रीजनल इशूज़ खे ॾिसे थो, उनजी थिंकिंग शायदि इन खां मथां थी वञे थी ऐं ह्यूमैनिटी जेका सर्विस आहे, ख़िदमत आहे, उहा शायदि उन खे वधीक क़रीब हूंदी आहे पर निस्बत वञी करे मां लग्ज़री लाइफ जेको आहे त गुज़ारियां ऐं प्रिविलेजिस जेको आहे इंजॉय कयां। सही सही। तव्हां माना इहो सोचो त ऑफिसर थियण खां भलो आहे त ऑफिसरनि जो साहिबु हुजे, माण्हू ऑफिसर जो उस्ताद हुजे। ऑफिसर बि चवंदा न, मुंहिंजो कतई इहो मक़सदु न आहे। मुंहिंजो मक़सदु इहो आहे त उन्हनि माण्हुनि खे, उन्हनि तबिके खे उथाइजे जेको बेसिकली असांजो क्रीम आहे ऐं उहो ड्रेन थो थिए। अच्छा, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो त लाहौर भला CSS जो मर्कज़ आहे छा? अक्सर पंहिंजा सिंध जा माण्हू बि, ॿ छोकिरा स्टूडेंट लाहौर वञी करे तयारी कंदा आहिनि भरपूर नमूने। हितां जा वालिदैन बि उनखे लाहौर माणींदा आहिनि। कराची, हैदराबाद, सखर, ॿिए हंधि को अहिड़ो सिस्टम न आहे या ॿिए हंधि पढ़ाई एतिरी मज़बूत न आहे? छा चवंदो हिन बारे में? अच्छा साहब, मसइलो इहा चाहे त जेको माहौल आहे, सोसाइटी आहे, एक्चुअली उहा तव्हांखे पढ़ाए थी, सेखारे थी। लाहौर में इन तरह जो माहौल थी वियो आहे, हर टे चौथे शागिर्द खां तव्हां पुछंदव त बाबा तव्हां छा था कयो, हू चवंदो मां CSS जी तयारी थो कयां। किथां आया आहियो? को सिंध मां ॿुधाईंदो, को पंजाब मां, को बलूचिस्तान मां, को किथां ॿुधाईंदो। मक़सदु छा आहे त उते गाइडेंस आहे, इदारा मौजूदु आहिनि, टीचर्स मौजूदु आहिनि ऐं उते दोस्त सभु पाण में मिली करे लाइब्रेरीज़ इदारा मौजूदु आहिनि, दोस्त मौजूदु आहिनि। कंटिन्यू पाण ॻाल्हाईंदासीं, पर हिकिड़ो कलाम तव्हांखे विच में ॿुधायूं था। छा ख़्याल आहे तव्हांजो? बिस्मिल्लाह। असां वटि गुलामाबाद भट्टी साहब परे खां कई आयो आहे। सो भट्टी साहब सबसे पहले क्या सुनाएंगे? मैं गए अपने सीनियर उस्तादों से आपका शुक्रगुजार हूँ, सन TV का शुक्रगुजार हूँ। अपने उस्तादों से इजाज़त मांगेंगे असगर साकिब साहब से। आप समाअत फरमाएं कसीदे कर। घिने हाल ना कोई जाए पागल दा, घिने हाल ना कोई जाए पागल दा, उंदा घिनदे हाले मुहम्मद जैदा कोई ना होवे दुनिया ते, उंदा है लजपाल मुहम्मद। लावे गल ना जैकू जगते कोई, लेंदे गल दे नाले मुहम्मद। जैंदी असलम कोई ना गाल सुने, उंदी सुन दे गाल मुहम्मद। चिट्टा खीरोवे ओ किवें हर सके दे, जैंदा ऐली जिया पीरोवे। सोना लगदा ऐले वाला, चंगा लगदा ऐले वाला, सोना लगदा ऐले वाला, चंगा लगदा ऐले वाला। किसे भी मैदान अंदर ओ सुन ले, ओ सुन ले, ओ सुन ले, नहीं भजदा ऐले वाला, चंगा लगदा ऐले वाला। ऐले मौला मौला, ऐले मौला, ऐले मौला मौला, ऐले मौला। मार के बोदला साईं जैसे दम हांडियां दे विच पाया है, तेवर बदले लाल सखे दे जोश शहबाज नू आया। मार के बोदला साईं जैसे दम हांडियां दे विच पाया है,
खे दे जोश शहबाज नू आया वे बो दिला किथे है तू किथे है तू किथे है तेनू सददे अले वाला चंगा लगदा है अले वाला अले मौला मौला अले मौला अले मौला मौला अले मौला इंज दी जुर्रत कीती सैयद विच तारीख ते छा गई है बंदियां दे विच एक बंदे दे इंज दी शामत आ गई इंज दी जुर्रत कीती सैयद विच तारीख ते छा गई है बंदियां दे विच एक बंदे दे इंज दी शामत आ गई नारा मार के है दर दसिया ओ दसिया ओ दसिया इंज गजदे अले वाला चंगा लगदा अले वाला किसे भी मैदान अंदर ओ सुन ले ओ सुन ले ओ सुन ले नहीं बजदा अले वाला चंगा लगदा अले वाला मैं हलाले अली दा प्यारा मेरा नाना कमली वाला है हसन अब्बास वीर ने मेरे मैं हाँ करीमा वाला मैं हलाले अली दा प्यारा मेरा नाना कमली वाला है हसन अब्बास वीर ने मेरे मैं हाँ करीमा वाला चढ़ के मोटे उते हुसैन ओ बोले ओ नाना इंज सजदे अले वाला चंगा लगदा अले वाला किसे भी मैदान अंदर ओ सुन ले ओ सुन ले ओ सुन ले नहीं बजदा अले वाला चंगा लगदा अले वाला सोना लगदा अले वाला प्यारा लगदा अले वाला माशाल्लाह माशाल्लाह इहो कलाम हूअं बि ॿुधंदा आहियूं पर अॼु मिठड़े अंदाज़ में अञा वधीक मज़ो आयो हाँ बिल्कुलु गुलाम नाज़िर, इक़बाल भट्टी साहिब ॾाढो तव्हां ज़बरदस्त हिन ॻायो ट्रैक खे यकीनन एंजॉय कयो हूंदो ऐं असां बि ॾाढो एंजॉय कयो ॾाढो मज़ो आयो असांखे पर हाणे हिकिड़ो नंढिड़ो कमर्शियल ब्रेक जो टाइम थियो आहे ब्रेक खां पोइ जल्द वापसि तव्हां अचो ॾिसंदा रहो पंहिंजो प्रोग्राम सलाम से खुशहाली है अमन जोड़े पैगाम मुझे सिंध के सलाम सलाम सुन खुशहाली है अमन जोड़े पैगाम मुझे सिंध के सलाम सलाम सुन वेलकम बैक नाज़रीन हिकु दफ़ो ॿीहर भली कार्तिक ऐं सिंध टीवी जी ख़ूबसूरत प्रोग्राम सलाम सिंध में ऐं इरशाद हसनी जी की तालीम जे बारे में गुफ़्तगू हली रही बिल्कुलु बिल्कुलु मोहम्मद यूनुस साहिब असां सां गॾु आहे पाण जी, सीएस बिल्कुलु। जी तयारी बि कराईंदा आहिनि ऐं लाहौर में हूंदा आहिनि अॼु उहे नौजवान असांखे टेलीफोन कॉल करे सघनि था जेकी सीएस जी तयारी जी, करणु जी। चाहिनि था ऐं जेकी इन मामले में दिलचस्पी रखनि था ऐं ख़ासि तौर ते उहे वालिदेन जेकी पंहिंजे ॿारनि खे को सुठो ऑफिसर बणाइणु चाहिनि था जी, जी, जी। त उहे बि अॼोको प्रोग्राम कराइतो आहे ज़रूरु ॾिसनि ऐं पाण तालीम इलाही तमीज़ ऐं तहज़ीब बि सेखारी बिल्कुलु बिल्कुलु यूनुस साहिब पाण कचहरी कईसीं पई त लाहौर में ख़ासि तौर ते मर्कज़ आहिनि सीएस जा पाण वटि तव्हां बि लाहौर वञी वसायो तव्हां जेकॾहिं तयारी सुठी करायो था त तव्हां हेॾे असांजे शागिर्दनि खे सहूलियत तौरु को हा, घोटकीअ में बिल्कुलु। को कराचीअ में को हैदराबाद में को अहिड़ो सेंटर को इंस्टीट्यूट छो न खोलियव ॾिसो छा साहिबु जंहिं टाइम मां लाहौर वियो हुउसि त उन टाइम मूंखे उते अपॉर्चुनिटी मिली सही, सही। ऐं मां उते रहिजी वियुसि जेकॾहिं घोटकी वारा या कराची वारा इहा ज़रूरत महसूसु कनि था असांजी त सभ खां पहिरीं हिन धरती जो मूं ते कर्ज़ु हा, आहे हा। मां लाहिण ज़रूरु फ़र्ज़ु सम्झंदुसि सही, जॾहिं बि मूंखे उहो हुकुम कंदा
त मां ज़रूरु कॾहिं ईअं आहे हिते बि जेकॾहिं हिते जेकॾहिं को अहिड़ो जेकॾहिं तालीमी मर्कज़ हुजे बि सही त हिकिड़ो ज़हन में आहे त यार लाहौर जी पढ़ाई माना ईअं वाह जी हूंदी आहे, उते सही पढ़ाई माण्हू थी सघे थी, हिते अलाए मज़ो हूंदो अलाए न, हिकिड़ो ज़हन माण्हू जो हूंदो आहे न, हिकिड़ो ज़हन जेकॾहिं सेट नथो थिए भले तालीम केतिरी बि सुठी पाण ॾियूं, सो हिकिड़ो नालो वेहिजी थो वञे त लाहौर में बाक़ाइदा डिसिप्लिन सां पढ़ंदासीं, उते ॿी का शरारत न थींदी, ॿियो कुझु भञणु न हूंदो, उते पढ़ाई सुठी में सख्ती साफ़ आहे, सुथरी तालीम हूंदी हिते आहे। उस्ताद सख्ती कोन था कनि, सही तरीक़े सां इहो पढ़ाइनि कोन था। ज़हनी फतूर बि आहे, छा था सम्झो? हा, इमेज जेको आहे जागीरनी साहिबु वॾो किरदारु अदा कंदो आहे, शख़्सियत इमेज। वाक़ई असांजी हिकिड़ो इमेज आहे त लाहौर में, ऐं लाहौर में वञण खां पोइ असां सेटिस्फाई थी वेंदा आहियूं त दिस इज़ द प्लेस, ठीकु आहे न, हीअ उहा जॻह आहे जिते असीं अची जेको आहे कामयाबी हासिलु कंदासीं। ऐं कराची में हूंदासीं, घोटकी में हूंदासीं, सखर में हूंदासीं, शायदि असांखे उहो माहौल न मिली सघे। माहौल जो वाक़ई इन में असर रसूख़ हूंदो आहे। ऐं मां इन शइ जो बिल्कुलु क़ाइल आहियां त सभु माना कराची हालांकि लाहौर खां वधीक पॉपुलेटेड सिटी आहे, वधीक फैसिलिटीज़ हूंदियूं यकीन, त हितां जा ॿार असां वटि अचनि था। इस्लामाबाद असांजो जेको आहे कैपिटल आहे, उतां जा ॿार असां वटि अचनि था। अच्छा अच्छा, हा, ज़ाहिर ॻाल्हि आहे, हिकिड़ो इमेज त आहे, इमेज आहे, सोसाइटी आहे, हिकिड़ी इदारा तयारु थी विया आहिनि, इहो बिल्कुलु आहे। पर जेकी इदारा पढ़ाइनि था ॿुधो आहे त ॻरियूं फीयूं आहिनि उन्हनि जूं, माना हिकिड़ो कारोबार वसी पैमाने ते आहे लाहौर में CS जी तयारीअ जो। हा, इहा बि हक़ीक़त आहे, इन में बि कोई शक न आहे, इहा हक़ीक़त आहे। छा आहे त जेको बि प्रोफेसर्स उहे हायर कंदा आहिनि न, हिकु मसइलो इहो हूंदो त उहो प्रोफेसर महांगो हूंदो आहे। अच्छा, जेको यूनिवर्सिटी ग्रेजुएट्स खे पढ़ाए थो प्रोफेसर, उहो आम प्रोफेसर न हूंदो, अच्छा, उहो महांगो प्रोफेसर हूंदो, इदारे खां चार्ज वधीक कंदो, त ज़ाहिर ॻाल्हि आहे उन्हनि खे पंहिंजो इंट्रस्ट रखी, पंहिंजो बिज़नेस रखी करे हे तॾहिं उन हिसाब सां निस्बत सां जेको आहे ॿार खां फीस उहे वठनि था पिया। वाक़ई इहा ॻाल्हि बिल्कुलु ठीकु आहे, छो जो मुंहिंजा त सभु दोस्त आहिनि लाहौर में जेके अकेडमीज़ आहिनि, इदारा आहिनि, सही, अक्सर असांजी गैदरिंग थींदी आहे, पोइ ॾिसंदा उन्हनि जो शेड्यूल, त वाक़ई फीस जे हवाले सां इंतहाई टफ शेड्यूल आहे उन्हनि जो। भला को ग़रीब शागिर्द जेकॾहिं पढ़णु चाहे थो त उनजे लाइ लाहौर में कोई अहिड़ो बि सेंटर आहे जिते तव्हां जीअं पढ़ायो था फ्री में, कोई ॿिया बि आहिनि तव्हां सां जोधा जवान जेकी पंहिंजनि सिंधियुनि जी सपोर्ट कनि? मूंखे इन तरह जी का बि हिन टाइम ताईं इंफॉर्मेशन कोन्हे लाहौर में। छा आहे त लाहौर त ज़ाहिर खे 7-8 साल थिया असांखे, मूंखे नथो लॻे त कोई अहिड़ो इदारो आहे जेको इन्हनि खे सपोर्ट थो करे या सपोर्ट करणु चाहे थो हिन टाइम ताईं। या सरकारी सतह ते कोई अहिड़ो इंस्टीट्यूट वग़ैरह? न, सरकारी सतह ते ॾिसो न, सरकार त जो मामिलो इहो आहे त उन नालो वठंदे हिकिड़ो इमेज असांजो जेको आहे डिस्ट्रॉय थो थी वञे, त शायदि हुते ईअं न हूंदो। हालांकि हीअ जेके प्रोफेसर्स आहिनि या असां वेठा आहियूं, इहे सभु गवर्नमेंट स्कूलनि जा, गवर्नमेंट यूनिवर्सिटीज़ जा पढ़ियल आहिनि न, सही सही, सम्झो न, भई कंहिं प्राइवेट कंहिं अहिड़े इदारे जा न आहिनि, सभु गवर्नमेंट साइड जा ई आहिनि। लेकिन असांजो हिकिड़ो इमेज सोसाइटी में ठही वियो आहे त गवर्नमेंट इंस्टीट्यूट में वेंदासीं त उते असांखे घटि पढ़ाई मिलंदी या थोरी मिलंदी, को रिआयत मिलंदी, हेॾे हूंदासीं त वधीक परफॉर्म कंदासीं। लेकिन इन तरह जी का गवर्नमेंट जी तरफ़ खां बि कोई इनकरेजिंग का अहिड़ी ॻाल्हि कोन्हे हिन टाइम ताईं। चलो ये तो चलो वॾी क्लास जे दर्जे स्टूडेंट थी विया, नंढे सतह जे ॿारनि खे पढ़ायो पिया, जीअं मैट्रिक जा थी विया या इंटर जा थी विया या अञा 8वीं 6वीं जा ॿार थी विया, सुठे ट्यूटर जी, सुठे हिकु टीचर जी त हर कंहिंखे ज़रूरत हूंदी आहे, अहिड़नि ॿारनि खे तव्हां ॾियो था तालीम? न, असल में सदफ़ ईअं आहे त ज़ाहिर ॻाल्हि आहे, मां अकेलो आहियां त मुंहिंजो जेको हिकु स्टेमिना ठहियलु आहे उहो मथी लेवल जो आहे। त मां अक्सर यूनिवर्सिटीज़ या कॉलेजिस में वञणु थींदो आहे, या जॾहिं मां घोटकी ईंदो आहे त घोटकी जा जेके डिग्री कॉलेजिस आहिनि या बाक़ी दोस्त आहिनि इनवाइट कंदा आहिनि, उन महिरबानी आहे। मां उन हमेशह इहा शइ चवंदो आहियां त असांजे मुआशिरे जो ॿारु जेको आहे उहो वॾो टैलेंटेड ॿारु आहे, क़ाबिल आहे। हिकिड़ी शइ हिननि खे तव्हां प्रोवाइड करे ॾियो, उहा आहे तव्हां हिननि खे गाइडेंस ॾियो, तव्हां रोल मॉडल थी वञो, गाइडेंस ॾियो। जेके हितां जा निकिरियल शख़्सियतूं आहिनि, ॿाहिरि वयूं आहिनि, ॿाहिरी जॻह ते वञी जेको आहे त माना नाम उन्हनि खे वठी अचो, हिननि जे साम्हूं पेश कयो एज़ अ एग्ज़ाम्पल। ही मोटिवेट थींदा, हिननि में स्ट्रगलिंग जेको आहे जदोजहद जो जज़्बो वधी वेंदो, त इन तरह जा एक्टिविटीज़ हुजणु घुरिजनि। लेकिन मां मिडल ईस्ट में बि पढ़ायो आहे, बहरीन में, उते बि मूं ॾिठो आहे, ऐं यूरोप जे स्कूलनि खे बि मूं ॾिठो आहे, उते मां विज़िटिंग तौर ते वियो आहियां ग्रीस में, त उते जो ॿारु ऐं हिते जो ॿारु फ़र्क़ु आहे। फ़र्क़ु ईअं आहे त उते इन्वायरमेंट ॾेई ॿार खे ग्रूम कयो थो वञे, ऐं हिते असांजो जेको ॿारु नेचुरली टैलेंटेड ॿारु आहे, उनखे असां जेको आहे इन्वायरमेंट नथा प्रोवाइड करे सघूं। सिर्फ़ु इन्वायरमेंट, हा ॾिसो न, मूं जहिड़े शख़्स हम्बल बैकग्राउंड में उथी करे हिकु हारी जो ॿारु जंहिंखे ज़ीरो फैसिलिटीज़ आहिनि,
ज़ीरो फैसिलिटीज़ आहिनि अगरि उहो थोरी अपॉर्चुनिटी माना हिकु शख़्स तव्हांजो हथु पकड़े थो ओरिया साहब मिसाल तौरु मुंहिंजो त आउं हिते आहियां यूरोप में वञी जेको आहे त लेक्चर्स ॾियां थो या मिडल ईस्ट में वञी जेको आहे त छो न मूंखां त वधीक क़ाबिल आहिनि मां त कोई शइ बि न आहियां न हुन जॻह मां ॾिठो आहे टैलेंटेड वारनि खे पोइ भला उहे क़ाबिल छो नथा अॻिते वधनि छा उन में कहिड़ी कमी आहे माना हिकु त या त नामपरस्ती आहे या पाण खे चवनि था त असां हीउ कमु न कंदा जीअं तव्हां चयो त मां यार ॿाहिरि छोला बि खपाया असां वटि जेको शागिर्द आहे मैट्रिक जो जेकॾहिं शागिर्द आहे उहो बि चए थो त यार इहा तोई न मुंहिंजी मां हाणे बिरयानी जो रिड़ो हणां मां हीउ छो कयां हू चवनि था त डायरेक्ट कई बि मैट्रिक आहे डायरेक्ट असां ऑफिसर बि थी वञूं त इहो हिकिड़ो ज़हन में अचे थो माण्हुनि जे ॾिसो न चार साहब जेसीं ताईं असांखे हिकिड़ी डेस्टिनी जी ख़बर न हूंदी ऐं उन शइ जो अहसासु न हूंदो ऐं असांजी परवरिश न हूंदी या वरी असांजो माहौल ई अहिड़ो आहे जीअं पाण जेकॾहिं कोई दोस्त चवंदो बि सही त पाण टोकण जो रिवाज घणो आहे न यार हाणे तूं वरी हिकिड़ो पैगाम मां तव्हांजी ॻाल्हि कढी हिकिड़ो पैगाम मां नौजवाननि खे ॾियणु चाहियां थो सिंध जा जेके नौजवान ख़ासि तौर ते त तव्हां अॻिते वधो कहिड़ी बि महिनत करणी पए तव्हां महिनत कयो लोग माण्हू इंसान तव्हांखे तानो ॾींदा महीनो बि ॾींदा हर शइ कंदा इन्हनि शयुनि जे बरक्स तव्हां अॻिते वधो महिनत कयो पंहिंजो फाइनेंस ठीक कयो पंहिंजे स्टडी खे टाइम ॾियो यकीनन जॾहिं तव्हांखे हिकु वॾे क्राउड जे साम्हूं बीहारियो वेंदो रोल मॉडल करे ऐं उते जेका तव्हांजी फीलिंग्स हूंदी न तव्हांखे उन पंहिंजे जेको हक़ीर कमु तव्हां सम्झंदा माण्हू त तव्हां कयो था उन ते फ़ख्रु महसूसु थींदो त काश जेको मूं कमु करे आयो आहियां इन तरह ॿियो बि कयां ऐं अञा मुंहिंजी जेको आहे स्टेज मथे हुजे सही सही जेकी तव्हांखे टोकिन था या हिन वक़्तु रोकिन था त उहे बि वरी तव्हांजा हुन वक़्तु भरजला थी वेंदा यार हाणे छा साहब ॾिसो न जो प्राउड आहे यूनुस साहब हाणे सेल्फियुनि जे लाइ या जेको आहे माण्हू फोन कॉल्स कंदा आहिनि मिलण ईंदा आहिनि हर शइ कंदा आहिनि ॾिसो न उन टाइम त मां त गुज़रां पियो त मूंखे को सलाम बि कोन कंदो हुयो मुंहिंजो हिकिड़ो दोस्त आहे बल्कि नंढड़ो मूंखां इलाही उमिरि में नंढो हुयो नंढा दोस्त बि हूंदा आहिनि सो ॻाल्हि इहा आहे त उन सदाईं मूंखे ज़िद पए कयो यार टीवी ते मुंहिंजो इंटरव्यू कराए टीवी ते मुंहिंजो इंटरव्यू कराए मूंखे शोबिज़ जो शौक़ु आहे मॉडलिंग जो शौक़ु आहे मूंखे एक्टिंग जो शौक़ु आहे मां हुनखे सदाईं हिमथाईंदुमि यार तूं पढ़ ऐं नेठि उन ते उन अमल कयो अॼु माना जेको आहे CS करे चुको आहे हाणे सभई अख़बारूं सभई टीवी चैनल इंटरव्यू कंदा मां हाणे त ख़ुशि आहे न ॾिस हाणे तुंहिंजे पाण तुंहिंजे दर ते आया इहा वॾी ॻाल्हि आहे न पहिरियां तूं चवंदो हुई त मुंहिंजो इंटरव्यू कयो हाणे तूं टाइम न आहे यार टाइम न आहे साफ़ सुथरो पियो आहे इहो हिकिड़ो मज़ो आहे कंहिं पोस्ट जो कंहिं जॻह जो कंहिं मक़ाम जो पर मूंखे रुॻो इहो ॿुधायो त CS जे लाइ तयारी जे लाइ केतिरा ॾींहं केतिरा महीना साहु मुंझाइणो पवे थो ऐं केतिरी तयारी मुश्किल आहे आसान आहे ऐं माण्हू दुनिया खां कटिजी वञे त मां त इलाही माण्हू ॾिठा आहिनि इलाही शागिर्द ॾिठा आहिनि कमरनि में बंदि आहिनि रुॻो पढ़ मानी खाइण वांगुरु विसरी विया बाबा हाली तालीम पढ़ाइणी आहे बाक़ी एतिरो टफ आहे इहो इम्तिहान CS जो छा चवंदा एजाज साहब मसइलो ई छा आहे त जेके असांजा दोस्त हिन टाइम वेठा आहिनि न कुझु पोस्टनि ते उहे या असांजी सोसाइटी असां हिकिड़ो फोबिया क्रिएट करे छॾियो आहे त CS डिफिकल्ट आहे मुश्किल आहे मां जॾहिं DIG ओडो साहब सां मुंहिंजी मुलाक़ात थी त मूं बि इहो सुवाल उन खां कयो जावेद साहब खां त मां चयो हीउ मसइलो छा आहे चई यार ॾिसो इहो सोचो त भला CS जेकॾहिं मुश्किल थींदी या सम्झूं था भला फ़रिश्ता लही ईंदा हिते उहे अची कंदा या जेके कनि था इहे फ़रिश्ता आहिनि ईअं कतनि बि कोन्हे फोबिया आहे सिर्फ़ु असांखे ना त मानी विसारणु घुरिजे ना त असांखे पंहिंजी निंड विसारणु घुरिजे इज़ीली आसानी सां सकून सां तयारी करे को मसइलो कोन्हे जेसि ताईं सुवालु आहे केतिरे टाइम ताईं तयारी थिए थी हाणे केतिरे टाइम में ॾिसो इहे स्टूडेंट्स जी कैटेगरीज़ हूंदियूं आहिनि को एतिरो हूंदो आहे जो पिक जल्दी कंदो आहे ठीकु आहे न को मीडियम आहे को बिल्कुलु स्लो लर्नर आहे असांजो डिपेंड करे थो हाणे 6 महीननि में बि तयारी कनि था साल में बि कनि था ऐं 5 सालनि में बि तयारी कनि था इहो डिपेंड करे थो हिकु त उनजी पिकिंग आहे ॿियो एजुकेशन बैकग्राउंड केतिरो स्ट्रॉन्ग आहे जेके यूनिवर्सिटी कई आहे उनजे कॉलेज कयो आहे स्कूल कयो उहो केतिरो मज़बूत आहे इहे शयूं फैक्टर्स मिलनि थियूं त तॾहिं करे उनजो हिकिड़ो माना ग्राउंड ठहे थो पियो सही ठीकु आहे पंहिंजी गुफ़्तगू कंटिन्यू कंदासीं चिड़कारी मसइला मसाइल मुश्किलातूं त हलंदियूं रहंदियूं पर छो न असांखे हाणे हिकिड़ो ख़ूबसूरत ट्रैक ॿुधणु घुरिजे गुलाम अब्बास भट्टी साहब खे मां रिक्वेस्ट गुलाम अब्बास भट्टी साहब जो लाइव बाक़ाइदा असांखे मज़ो ॾियारे छॾियो को इल्म है सारे उजड़न
सारे उजड़न दा अज जेड़े हाल च पए हैं सिर दी डूह पहाड़ किणावे हैं पर तेरी बाल च पए हैं ताहे आखिया मैं वाला छाऊं सोच सवाल च पए जिथ सादर सिकदा सट के गए उही दर दर साल ते पए बेड़ी पतना ते शाम पई होंदी चन वाला वतना ते कई बारी अखियां सावण वसाया ढोला ने आया मेरा ढोला ने आया ढोला ने आया मेरा ढोला ने आया कई बारी अखियां सावण वसाया ढोला ने आया मेरा ढोला ने आया ढोला ने आया मेरा ढोला ने आया ढोले ते बाजू सुन है हवेले कीवे मनावा रुठड़े सहेले ढोले ते बाजू सुन है हवेले चांदी दा निखड़े नी कर सजाया ढोला ने आया मेरा ढोला ने आया ढोला ने आया मेरा ढोला जथलावींदे वतनी चवींदा बिन सोचे सजना दिल नी लवींदा दिल जथलावींदे वतनी चवींदा बिन सोचे सजना दिल नी लवींदा सातिर सजण थी फट दिल ते लाया ढोला ने आया मेरा ढोला ने आया ढोला ने आया मेरा ढोला ने आया कई बारे अखियां सावण वसाया ढोला ने आया मेरा ढोला ने आया ढोला ने आया मेरा ढोला ने आया
वाह जी वाह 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 ज़बरदस्त ख़ूबसूरत सॉन्ग ऐं हाणे इर्शाद हिकिड़ो ब्रेक हुजे माना ढोलो अचे न अचे ब्रेक अची वियो आहे बिल्कुलु ब्रेक वठूं था नंढी साई वठूं था तव्हां सां गॾु रहिजो ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध खुशहाली है अमन जोड़े पैगाम मुझे सिंध के सलाम सलाम सिंध खुशहाली है अमन जोड़े पैगाम मुझे सिंध के सलाम सलाम सिंध वेलकम बैक नाज़रीन हिकु दफ़ो ॿीहर भली कार्तिक ऐं सिंध टीवी जी ख़ूबसूरत प्रोग्राम सलाम सिंध में सॉन्ग बि असां ॿुधी रहिया आहियूं क्वालिफिकेशन जे बारे में बि असांजी गुफ़्तगू हली रही आहे नंबर तव्हांजी पंहिंजी स्क्रीन ते आहे जेकॾहिं तालीम जे बारे में कुझु पुछणु चाहिनि था त असां वटि मोहम्मद यूनिस असां सां गॾु वेठा आहिनि ऐं तव्हां हुन सां कोई बि सवाल करे सघो था तालीम जे हिसाब सां ऐं इर्शाद इलाही सुठी गुफ़्तगू करे रहिया आहिनि हुन सां गॾु मां बि हिननि खे विच में जेके मुंहिंजा सवालात आहिनि उहे बि करे रही आहियां जी इर्शाद अच्छा यूनिस साहब मूंखे इहो ॿुधायो त पाण मुरादो को शागिर्दु CSS जे लाइ पाण खे तयारु करणो चाहे त छा इहो बि मुमकिन आहे या बाक़ाइदा कंहिं सेंटर में वञिणो पवंदो ॾिसो इर्शाद साहब इहा बेस्ट प्रैक्टिस आहे सभ खां वधीक बेस्ट प्रैक्टिस इहा हूंदी आहे त सेल्फ स्टडी करे इन तरह जे माहौल में इन तरह जी वास्ट स्टडी में हमेशह काराइती सेल्फ आहे अच्छा अगरि उन खे गाइडेंस आहे या गाइडेंस न आहे त कंहिं ख़बर सीनियर हूंदी आहे कॾहिं कॾहिं कहिड़ा किताब हुजनि कहिड़ा न प्रोफेसर्स खां माण्हू पुछा करे वठे सही ऐं घर में वेही करे अगरि उहो पंहिंजी तयारी करे पंहिंजो हिकिड़ो रूम बढ़ाए या का बि अहिड़ी जॻह सिलेक्ट करे जाए ते वेही करे उनखे डिस्टर्ब करण वारो केरु न हुजे पर हिते बहितरीन जेको आहे उन खां वधीक स्टडी कोन्हे सेल्फ स्टडी खां ऐं सेल्फ स्टडी अहम किरदारु अदा करे थी हमेशह कंहिं बि शइ जे लाइ होॾां बि त वक़्तु ज़ाया थींदो टाइम ज़ाया थींदो ऐं उनजी ट्रेवलिंग थींदी हर शइ उन में इंक्लूड थी वेंदो सभु माना जेके आहिनि से मामला हिन में तय थी वेंदा बिल्कुलु पैसो ॾुकड़ बि ख़र्च थींदो घणो उते रहंदो हॉस्टल में ज़ाहिर आहे ॿाहिरि मानी खाईंदो त हिते जेकॾहिं पंहिंजे घर में जेकॾहिं पढ़ाई कंदो पर फ़र्क़ु पवे थो पंहिंजे घर खां पढ़ाई में होॾे वरी शागिर्दनि सां ख़्यालनि जी ॾेवट थिए थी वीचार बणिजनि था प्रोफेसर खां माण्हू सुवाल क्लास करे सघे थो हेॾे वरी पाण मुरादो ई हूंदो पाण सां ई सवाल कंदो पाण सां ई जवाबु वठंदो इहो थोरो फ़र्क़ु पए हा ज़ाहिर ॻाल्हि आहे उते इहो फ़ाइदो उन खे ज़रूरु थींदो वञण जो त कंहिं सां इंट्रेक्शन थींदो कंहिं नंढड़ा पैराग्राफ लिखी करे कंहिं प्रोफेसर्स खां चेक कराए गलती बि ॿियो ॿुधाए सघे थो तव्हां पाण पंहिंजी ग़लती कॾहिं एक्सेप्ट कोन कंदो बिल्कुलु त इन तरह सां उन खे गाइडेंस मिलंदी माहौल मिलंदो सभ सां वधीक माहौल आहे छोजो छा सभु माहौल जो वॾो असरु हूंदो आहे माहौल तव्हांखे सेखारे थो तव्हांखे सम्झाए थो जीअं चवंदो आहे न माहौल सभ खां वधीक तव्हांजो उस्ताद हूंदो आहे सही अॼुकल्ह यूनिस साहब ईअं थियो आहे त नंढे क्लास में जेकॾहिं को शागिर्द वञी दाख़िल कराईंदा आहियूं त स्कूल इंतज़ामिया इहो चवंदी आहे या पुछा कंदी आहे त हिन जी तयारी थियल आहे उन खां टेस्ट वठंदा आहिनि त पोइ CSS वारो छोकिरो पाण एतिरी तयारी करे वञे ज़हनी तौर ते त उते सेंटर में दाख़िल थी सघे थो या उन इदारे में दाख़िल थी सघे थो या बिल्कुलु ई निलबटा निल माण्हू सफ़ा चंडो माण्हू अची सघे थो न इन में इहो आहे त उहे स्टूडेंट्स असां वटि ईंदा आहिनि जेके ज़हनी तौर ते मुजाहिद हूंदा आहिनि अच्छा उन्हनि खे ख़बर हूंदी आहे त असांजो हिकिड़ो माना हिकिड़ो मंज़िल आहे उन खां असां पुछंदासीं त CSS छा आहे त पंजाबी में जवाबु ॾींदो चवंदो त CSS आहे चढ़ सोणिया सूली ते ठीकु आहे न चढ़ सोणिया सूली ते मतिलबु जेको सूली चढ़ण जो आदी हुजे त उहो ईंदो आहे ऐं ज़रूरी न आहे त उन वटि को इन तरह जी शुरू में कंहिं वटि बि कोन ॼाण हूंदी आहे अची करे सिखंदा आहिनि मोटिवेट थींदा आहिनि ट्रेक वठंदा आहिनि उन खां पोइ जेको आहे त पंहिंजो तयारी जो सिलसिलो जेको आहे शुरू कंदा आहिनि ज़रूरी न आहे को उन में जेके आहे लेकिन इहा त ज़हनी तौर ते मुजाहिद हूंदा आहिनि सही ज़हनी तौर ते मुजाहिद पर बेसिक छा आहे CSS जे लाइ छा अचणु खपे अंग्रेज़ी टाइट हुजणु घुरिजे या हालात हाज़िरा ते गहरी गिरफ़्त हुजे या समाजियात ते घणी माना नज़रसानी हुजे फोकस हुजे छा साहब इहो तव्हांजो ज़बरदस्त क्वेश्चन आहे मां एज़ अ टीचर 3 शयूं जेके आहिनि इम्पोर्टेंट CSS में अगरि स्टूडेंट जेके ॿुधनि था या ॾिसनि था या बाक़ी ॾिसंदा त उन्हनि खे चवनि 3 शयुनि ते कॾहिं बि कंप्रोमाइज़ न कजो पहिरें नंबर ते अंग्रेज़ी इंग्लिश तव्हांजी बहितर हुजे ऐं ॿिए नंबर ते तव्हांजो करंट अफेयर जेको आहे मज़बूत हुजे ऐं 3 नंबर ते जनरल नॉलेज हुजे अगरि 3 शयूं तव्हां वटि आहिनि तव्हांजे नॉलेज में केर बि तव्हांखे कंहिं चङी पोस्ट ऐं मोतबर पोस्ट वठण खां रोके कोन थो सघे 3 शयूं CSS छा बाक़ी खोड़ सारा इम्तिहान आहिनि छा साहब जेके इन्हनि खां बि बहितर आहिनि इन खां बि बहितर प्रिविलेज आहिनि असांजो जीअं लस्ट आहे हिकिड़ी पावर जी गेनिंग जी उहे उन्हनि में बि आहिनि त 3 शयूं तयारु कनि मां अॻे ॿुधायां थो अंग्रेज़ी जनरल नॉलेज ऐं करंट अफेयर
सही सही हाणे अंग्रेजी कंहिं प्रोफेसर्स खां पढ़ंदा, जनरल नॉलेज ऐं करंट अफेयर जे लाइ खोड़ सारा असांजा मीडियम आहिनि, हा जीअं अख़बार आहे, डॉन अख़बार आहे, ॿुधी सघो जंहिंखे असां चवंदा आहियूं CSS जो बाइबल आहे, हाँ बाइबल आहे अक्सर ये शागिर्द हा, ॾिसंदा आहियूं। उन में तव्हांखे नॉलेज बि सुठा मिले थी articles बि मिलंदा ऐं आहिनि, वॾी ख़बरूं ॻाल्हि आहे त मिलंदा आहिनि। अंग्रेजी बहितर थिए थी, सही सही आर्टिकल्स उन में पढ़नि, बाक़ी शयूं आहिनि, एडिटोरियल जेके पेजेस आहिनि उहे पढ़नि उन जा, माना डॉन अख़बार में माना अंग्रेजी जेका आहे उहा माना परफेक्ट अंग्रेजी आहे। परफेक्ट आहे, परफेक्ट आहे। ॿियूं बि अंग्रेजी अख़बार हुजनि उन में मूंचड़ा पिया आहिनि न ॿुधाए त जेके अंग्रेजी जहिड़ी अचे थी हुननि खे। डॉन जेको आहे त हमेशह असां रिकमेंड कंदा आहियूं ॿारनि खे त डॉन अख़बार जेको आहे डेली बेसिस ते पढ़नि ऐं इन खे ॾिसनि, वीकली बेसिस ते खणी पढ़नि, जेके बिल्कुलु स्क्रेचिस मां ईंदा आहिनि छोकिरा उहे वीकली ते पढ़नि, छो जो शुरू में अक्सर शिकायतुनि सां डॉन पढ़ंदा आहियूं त सर में दर्द थो थिए, मथो चकराइजे थो, इन जे करे चकराइजे थो त उन खां पहिरीं असां कॾहिं इन शइ खे टच न कयो हूंदो, सही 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 नई शइ हूंदी आहे। मतिलबु मथे चकराइण खां बचाव जे लाइ पहिरियां माना पहिरियों आदी स्टेप थियण जे पहिरियों लाइ। पहिरियों डोज़ कहिड़ो हुजणु घुरिजे जो माण्हू उन शइ वॾी शइ जो आदी थिए। असां उहो बि अक्सर त सॼो किताब वग़ैरह असांखे अचानक शौक़ु थी वेंदो आहे, असांखे डाइजेस्ट पढ़णु घुरिजे ऐं असांजी जुस्तजू तजसुस वधी वेंदी आहे त असांखे पढ़णो ई आहे, त असांखे अक्सर वाक़ई में अखियुनि में या मथे में सूरु थींदो आहे, ॿ टे ॾींहं थोरो धुंधलो धुंधलो नज़र ईंदो आहे। तव्हां वारी ॻाल्हि आहे त जेसि ताईं आदत थिए, उहा इर्शाद वारी ॻाल्हि आहे त असांखे पहिरियां छा करणु घुरिजे जो इहे तकलीफ़ खां असां बचियल हुजूं। ॾिसो सदब, मसइलो इहो आहे त असां हर शइ में आसानी तलाश कंदा आहियूं ऐं ॿियो शॉर्टकट जी तलाश में हूंदा त शॉर्टकट हुजे, आसानी हुजे, जल्दी मंज़िल बि मिले। कंहिं बि मंज़िल ते पहुचण जे लाइ के न के सीढ़ियूं असांखे क्रॉस करणियूं पवनि थियूं न, त शुरू में को अहिड़ो तरीक़ो न आहे जंहिं मिसाल डोज़ आहे का शइ घोरे करे पीआरिजे त हुनजो दर्द बि ख़तमु थी वञे, इहे तकलीफ़ूं ईंदियूं। छो इहे तकलीफ़ इन जे करे थी असां बैग में पढ़ियो न आहे, शइ नई आहे, हफ़्तो ॿ ॾेढ इन्हनि खे तकलीफ़ ईंदी, उन खां पोइ यूज़ टू थी वेंदा ऐं यूज़ टू थियण खां पोइ असां चवंदा आहियूं त जेके अख़बार जा आदी आहिनि या नॉलेज गेनिंग जा आदी आहिनि, उन्हनि खे अगरि हिकिड़ो ॾींहुं बि मिस थी वञे, नागो थिए त उन्हनि खे तकलीफ़ थींदी आहे त हीअ शइ मिस छो थी आहे, बिल्कुलु यूज़ टू थी वेंदा आहिनि, उन्हनि जे लाइ शइ खुराक आहे, उन्हनि जी ज़हनी जेको आहे खुराक बणिजी वञे थी, उन्हनि खे उन शइ जी तलब थिए। पर यूनिस साहब छा था सम्झो था हाणे CSS थोरी मूंखे आसान नज़र अचे थी, छो त अॻे ज़माने में लाइब्रेरियुनि जा चकर मां ॾिसंदो हुउसि त शागिर्द हणंदा हुया, अख़बारुनि जे स्टॉल ते हुजूम लॻल हूंदा हुया, सभई अख़बार पढ़ंदा। हाणे त मोबाइल इंटरनेट हर सहूलियत मौजूदु आहे, मुयसरु आहे, जेका शइ लिखो, जेका ॼाण वठणु चाहियो उहा शइ अची थी वञे। त हिते घर वेठे जेकॾहिं इंटरनेट जो पैकेज आहे त माण्हू सभु कुझु पढ़ी बि सघे थो, पढ़ाए बि सघे थो, सहूलियत आहे या ॾुखियाई थी वई आहे? न, आसानी आहे पहिरें खां निस्बत, छो जो पहिरें जेको मवाद हूंदो उहो इलाही पुराणो हूंदो हुयो, हींअर अप टू डेटेड आहे। जेकॾहिं मिसाल तौरु USA में इलेक्शन्स सदारती थियनि था पिया ट्रम्प ऐं बाइडन जे दौरान, बाइडन खटे थो, विदिन माइक्रो सेकेंड्स असांखे ख़बर पहुचे थी वञे, जॾहिं त इहा ख़बर अॻु में पुराणे ज़माने में त वक़्तु लॻंदो हो, ॾींहं लॻंदा हुया, टाइम लॻंदो ख़बर पहुचण लाइ। ॿियो शयूं आसान आहिनि, को बि टॉपिक, को बि शइ ते तव्हां रिसर्च करणु चाहियो था तव्हां उनखे गूगल करे सघो था, तव्हां इंटरनेट ते वञी करे खोड़ सारी वेबसाइट्स आहिनि, एजुकेशनल वेबसाइट्स आहिनि, उन्हनि ते रिसर्च करे सघो था, वञी करे ॾिसी सघो था, उन्हनि खां मवाद कढी सघो था पिया। मतिलबु एक्सेस वधी वई आहे। एक्सेस वधण सां इहो थी वियो आहे असांजो त असांजो जेको क्वालिटी आहे उहा कंहिं हद ताईं बहितर थी आहे, बहितर थी, मां शइ खे मञा थो बहितर थी आहे। लेकिन इहा शइ हमेशह स्टूडेंट्स खे करणु घुरिजे त जेको टॉपिक खणनि उन टॉपिक खे 3-4 मीडियम ॾिसनि, किताब ॾिसनि, प्रोफेसर्स खे ॾिसनि, इंटरनेट खे ॾिसनि, गूगल सर्च कनि या उन्हनि जी वेबसाइट ते 4-5 मीडियम खे मिलाए करे उन्हनि मां हिकिड़ी क्रीम जेका आहे उहा कढनि। ऐं उन्हनि खे इहो बि ज़हन में हुजणु घुरिजे त शयूं कढी करे उन ते एतिरो पढ़नि जे उन खे रिप्रोड्यूस करे सघनि ऐं उनखे तजियो करे सघनि। अगरि को बि टॉपिक अचे थो उन ते राय ॾेई सघनि पंहिंजी, छो जो CSS आहे बेसिक राय आहे न, उन जो एग्ज़ामिनर उनखे ख़बर हूंदी आहे त ॿार पढ़ियल आहे, ग्रेजुएट आहे, सभु शइ आहे, लेकिन उहो तव्हांजे मेंटेलिटी जो एग्ज़ाम वठंदो आहे त हीअ ॿार जो लेवल छा आहे, सही किथे शयुनि खे परसीव थो। इहा ॾाढी सुठी ॻाल्हि कई त सभिनी शयुनि जो थोरो थोरो मुतालो कयो, पोइ वरी हुन क्रीम कढी वठो तव्हां जेको मक़सद जी ॻाल्हि, छो त अक्सर हाणे वरी ईअं बि थी वियो आहे जो वठो वेठा
जो जेको दौर आहे हर को अॻिते निकिरण जे चकर में आहे, पंहिंजा व्यूज़ वधाइण जे चकर में आहे, पंहिंजी वेबसाइट्स खे चमकाइण जे चकर में आहे, पोइ जेकी ख़बरूं आहिनि असली हुन में आहिनि ई कोन, या जेका मालूमात आहे उहा ओरिजिनल हुन में हुजे ई नथी। पोइ इहो बि हिकिड़ो फुक़दान थी पियो आहे त शागिर्द खे या तव्हां असांखे ॾाढी ॾुखियाई थिए थी यार असुल हक़ीक़तूं कहिड़ियूं आहिनि, छा पढ़िजे, तहक़ीक़ कहिड़ी आहे, तस्दीक कहिड़ी आहे। ॿ टिनि शयुनि खे जेकॾहिं मिलाए थो त पोइ वरी कंहिं न कंहिं नतीजे ते पहुची वञे थो। इहा तव्हां ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई आहे। पर ॻाल्हि वरी बि इहा कंदासीं त जेकी छोकिरा CSS कनि था ख़ासि तौर ते, त उहे जेकी ग़रीब शागिर्द आहिनि जेकी अफोर्ड नथा करे सघनि, त उन्हनि जे लाइ को सेंटर जेकॾहिं क़ाइमु न आहे त ईंदड़ वक़्त में तव्हां ऐं तव्हांजी टीम जज़्बो रखो था को अहिड़ो सेंटर क़ाइमु करण जो? मां हिनखे मोहम्मद यूनिस खां हिन जो जवाबु मां वठंदसि, पर हिकिड़ो छो न ट्रैक हुजणु घुरिजे। काफ़ी देरि थी वई, तव्हांजा एतिरी सीरियस ॻाल्हियूं थी वियूं आहिनि, गानो थी वेंदो त थोरी तरह चिल थी वेंदासीं। त मां तव्हांखे रिक्वेस्ट कंदसि त हिकिड़ो कोई गानो असांखे ॿुधायो। सारे वक्त पिछू सारे वक्त पिछू ओ थी गहनी दी रात बदल दे दिन मुँह जोर ने झाए चट चढ़ आए गल बात बदल दे। पल पल विच पलटे ओई खाधनी नी रात बदल देवे दिन बस अंजुम प्यारे दी बंदगी दे दर्जात बदल देवे दिन। बाबलती छे के हाँ बुआ बंद कर छोड़े मेरा सफर त देखे वान्य हवा दिलदार को आखे दाइए मैं कमली दे यार को आखे दाइए वान्य हवा दिलदार को आखे दाइए मैं कमली दे यार को आखे की
ॾाढी मिठी ज़बरदस्त, बिल्कुलु ऐं ॾाढो मिठड़ो अंदाज़ नंढड़ी साईअ जो जी बिल्कुलु बिल्कुलु ईअं न मां सम्झुसि तव्हांजे स्टाइल मां नंढड़ी साई वठूं था तव्हां असां सां गॾु रहिजो तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम आहे जुड़ियल रहिजो ॾिसंदा रहिजो सलाम सिंध खुशहाली है अमन जोड़े पैगाम मुझे सिंध के सलाम सलाम सिंध खुशहाली है अमन जोड़े पैगाम मुझे सिंध के सलाम सलाम सिंध वेलकम बैक नाज़रीन एक तो ॿीहर भली कारती है तव्हांखे सिंध टीवी जी ख़ूबसूरत प्रोग्राम सलाम सिंध में असांजी गुफ्तगू हली रही हुई गाना भी ॿुधी रहिया आहियूं नंबर तव्हांजी पंहिंजी स्क्रीन ते आहे जेकॾहिं कोई भी क्वालिफिकेशन जे बारे में कंहिं भी तालीम जे बारे में कॉल करणु चाहियो था त तव्हां असांजे गेस्ट मोहम्मद यूनिस सां गुफ्तगू करे सघो था प्रोग्राम में शामिल थी सघो था जी मोहम्मद यूनिस जेकी असांजी गुफ्तगू हले पई तव्हां उनखे कंटिन्यू कंदासीं उतां ई तव्हां छा पिया ॿुधायो असांखे उन खां पहिरियों तव्हांखां मुंहिंजो सुवाल हुयो त फ्यूचर में छा प्लानिंग आहे जी तव्हांजी उनजे ॿारनि जे लाइ जेकी तव्हां तालीम जे लाइ कुझु मुफ़्त अलाह साईं तव्हांखे ॾात सां नवाज़ियो अलाह साईं तव्हांखे हिन मंज़िल ते रसायो आहे तव्हांजी कंहिं सपोर्ट कई आहे तव्हां केतिरनि माण्हुनि जी सपोर्ट करण जो इरादो रखो रखो था जी या तव्हांखे वसीला ॾिजनि कतब ॾिजनि तव्हांखे का बिल्डिंग ठाहे ॾिजे थी सघे थो कॾहिं कोई अहिड़ो माण्हू बची सघे थो न तव्हां पढ़ायो असां वेठा आहियूं जी तव्हांजो छा रायो आहे ज़रूरु शाह साहब ॾिसो न त मूं पहिरें बि इहो अर्ज़ु कयो त मुंहिंजो जेको हिसो आहे या मुंहिंजी जेतिरो पार्ट आहे मां त हाज़िर आहियां अवाम जी ख़िदमत जे लाइ ऐं उन्हनि नौजवाननि जे लाइ जिन वटि वसाइल न आहिनि जिन वटि गाइडेंस न आहे या जिन खे रस्ते जी अञा ख़बर न आहे उन्हनि जी गाइडेंस लाइ मां पूरे सिंध में पूरे पाकिस्तान में हर जॻह ते जॾहिं बि को मूंखे ॿुधाईंदो हुकुम कंदो त आउं हली वेंदुसि उनजे लाइ त बाक़ी जेसि ताईं आहे तालीम जे हवाले सां केरु अफोर्ड नथो करे सघे उहे भला काॾे वञनि इदारा ठहंदा ठहनि उन्हनि खे वठे उनजा असां वेठा आहियूं सही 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 मतिलबु इहो बि ॿुधाईंदा हलो गॾो गॾु जेके असांखे उते नथा अप्रोच करे सघनि कंहिं ॿिए ज़राए सां कनि फ़ोन कॉल जे थ्रू कनि ॿिए कंहिं व्हाट्सअप थ्रू कनि कंहिं ज़राए सां असांखां पुछी सघे गाइडेंस वठी सघनि था त इहे जेसि ताईं असांजो वस आहे असां कंदा रहंदासीं अच्छा सीएसएस जी छा मतिलबु उमिरि केतिरी हुजणु घुरिजे शागिर्द कॾहिं पढ़ी सघे थो कहिड़ी तालीम पिराए करे पढ़ी सघे थो मैट्रिक खां पोइ आहे इंटर खां पोइ आहे एमए खां पोइ आहे बैचलर खां पोइ आहे थोरो इहो बि ॿुधाईंदा हलो ऐं मुंहिंजो बि सुवाल आहे हिन सां गॾु गॾु मुंहिंजो बि सुवाल ॿुधायो तव्हां ऑनलाइन क्लासियूं ॾियो था ॿारनि खे या माण्हुनि खे ॾियो था छोकिरनि खे पहिरियों सुवाल इरशाद साहब त 30 ईयर मैक्सिमम एज हूंदी आहे अच्छा 21 खां 30 साल या 30 सालनि ताईं माना असां सदर सीएसएस नथा करे सघूं मां करे सघां थी ॻाल्हि दिलि सां लॻी आहे हलो साईं ख़ैर सीएसएस नथा करे सघूं ऐं जेका ग्रेजुएशन हुजे खणी सिंपल ग्रेजुएशन बीए हुजे बीएससी हुजे या उन खां मथे जेतिरी बि हुजे इहे रिक्वायरमेंट्स हूंदियूं आहिनि एफपीएससी जो फेडरल पब्लिक सर्विस कमीशन जूं सही सही फॉर्म फिल करण जे लाइ सही सही बाक़ी तयारी त इंसान कॾहिं ॿार अहिड़ा हूंदा आहिनि मूं सां खोड़ सारा टच में आहिनि जेके इंटर में आहिनि हाणे सां तयारी कनि उहा ॻाल्हि मूं चयो कॾहिं कॾहिं कंहिं शौक़ु शागिर्दनि खे शौक़ु हूंदा वालिदेन खे त पोइ मैट्रिक इंटर खां पोइ इन कम सां लॻी वेंदा आहिनि न बाबा इहो असांखे गोल माना अचीव करिणो आहे कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे अच्छा इहो गॾो गॾु ॿुधायो त केतिरा भेरा चांस मिलंदो आहे हिकिड़ो भेरो माण्हू जेकॾहिं किरी पवे थो क्लास में मतिलबु फेल थी पवे थो नापास थियण खां पोइ पास थियण जा चांस केतिरा घणा भेरा टे हूंदा आहिनि उनखे चांस अवेल करे सघे थो जी माना 3 चांसिस उनजे लाइ आहिनि ऐं जेके 3 में बि फेल थियो त घर वञो ज़ाहिर ॻाल्हि आहे उनजे लाइ घर वञण जो असां वटि हिकु टिपिकल माइंड सेट आहे त हू हिकु डिमोटिवेट थी वेंदो आहे ईअं न हुजणु घुरिजे या ईअं काफ़ी जेके स्ट्रगलिंग वारा छोकिरा आहिनि उहे कॾहिं उहे अञा वधीक परफॉर्म कंदा जीअं चवंदा आहिनि माना ज़ख़्मी शेर वधीक विढ़ंदो आहे कॾहिं ईअं थियो आहे 2 दफ़ा कोई फेल थियो हुजे वरी 3 दफ़े में पास थी वञे इलाही मुश्किल सां थींदो हूंदो ईअं त अक्सर थींदो रहंदो आहे इहो पहिरें में बि थी वेंदो सेकेंड में बि थर्ड में बि थी थो वञे ठीकु आहे न इहो आसानी आहे इन में 2 दफ़ा फेल थी वियो 3 में वरी उन माण्हू खे पास करणु इलाही मुश्किल थींदो हूंदो माण्हुनि खे न 3 दफ़ा जेको फेल थी वियो उन जो हिन साइड खां त कटिजी वेंदो न 2 दफ़ा जी ॻाल्हि हा 2 दफ़ा उनजे लाइ वधीक आसानी आहे छो जो 2 दफ़ा थिए थो ख़बर पए थी त किरियो आहे वरी उथियो आहे किरियो आहे वरी उथियो उनजे लाइ वधीक आसानी आहे छो जो 2 साल त ज़ाहिर उन तयारी पोइ अच्छा कई कुझु वरी माण्हू चवंदा तॾहिं यार बसि हाणे असांखे ॼाण ई न आहिनि इन जा पेपर जेके इम्तिहान आहे असां हाणे ॿियो कुझु कंदासीं फेल थियण खां पोइ कुझु माण्हू टुटी पवंदा आहिनि उन जेकी जुस्तजू हूंदी आहे जेकी चाहत हूंदी आहे उहा ख़तमु थी वेंदी आहे ॾिसो न एंड इहो न आहे त सीएसएस क्वालिफाई करे ज़िंदगी जो मक़सदु इहो त न आहे न ज़िंदगी एतिरी वसी आहे ऐं एतिरा दुनिया वॾी आहे एतिरा मौक़िया आहिनि
त ज़रूरी न आहे ॾिसो हिकु सोच पर असांजी हू हिकिड़ी भरपूर नमूने सां जेका तयारी करे थो दुनिया ॾिसी थो अचे सम्झो दुनिया पढ़ी थो अचे इहो बि हुन लाइ हा, काफ़ी आहे ज़ाहिर ज़रूरी न आहे ॻाल्हि त नौकिरी हुनखे मिले ज़रूरी न आहे त ऑफिसर थिए पर जेकॾहिं हू सॼो माहौल जोड़े थो पंहिंजे ज़हन में सभु कुझु पढ़ी थो वठे त इहो बि हिकिड़ो वॾो हुनजे लाइ सुठो सवरण आहे हा अच्छा साहिबु ॾिसो न असां मां अक्सर कंहिं यूनिवर्सिटी या कंहिं सेमिनार में मां हिकिड़ी ॻाल्हि चवंदा त अगरि का तालीम तव्हांखे तालीम हासिल करे तव्हांखे नौकर बणाए थी हा उहा तालीम न आहे तालीम जो मक़सदु इहो आहे त फ्रीडम आहे आज़ादी आहे थिंकिंग आहे तव्हांजी पंहिंजी रिसर्च आहे तव्हां अॼु जे दौर में छो था सीवी खणी वञी कंहिं ऑफिस जे ॿाहिरियां दरवाज़े ते खटखटायो था त आयो आहे मां मूंखे नौकिरी ॾे मतिलबु डिजिटल दौर आहे अगरि तोखे तो में टैलेंट आहे तो में एतिरो को उत्साह आहे तूं कंहिं इदारे जे वञण जी बजाए कोशिशि कर तूं पंहिंजो पाण इदारो थी वञ माण्हू पाण खे सुञाणे माण्हू इदारनि जी मजबूरी थी वञे माण्हू पाण तोखे हायर कंदा प्रोफेसर इलाही ॾिसो था जीअं तव्हां चयो त इलाही महांगा प्रोफेसर आहिनि जेकी घर वेठे माना उन्हनि खे माण्हू डिमांड कनि था उन्हनि खे ऑफर्स ॾियनि था तव्हां असांजे शागिर्द खे असांजे बचे खे पढ़ायो ऐं मूं त अहिड़ा बि ॾिठा आहिनि उस्ताद जेकी हिकिड़े हिकिड़े सब्जेक्ट जा कई हज़ार रुपया वठनि था 2 कलाक वञी करे पढ़ाइनि था कलाक वञी पढ़ाइनि था सॼो ॾींहुं पढ़ाईअ में गुज़रे नथो पर माना पहिरीं तारीख़ थिए थी त 10-15 लख हुननि जेकी जेब खीसे में आहिनि छा कयो साईं फलाणे खे पढ़ायमि 4,000 वॾो 5,000 वॾो त माण्हू पाण पंहिंजे पाण में अहमियत पंहिंजी सुञाणे पाण में क़ाबिलियत पैदा करे त घणो कुझु थी सघे थो ज़ाहिर ॻाल्हि आहे अगरि उनजो मनी या पैसो ठाहिण जो मक़सदु आहे उहो बि पूरो थी थो वञे काफ़ी सारा ज़राया आहिनि पढ़ाई मां पढ़ाइण मां खोड़ सारी शयूं आहिनि करण सां पूरो अगरि इंसान खे मक़सदु जीअण जो इहो आहे त ख़िदमत करणी आहे त पोइ त कुझु न कुझु सेक्रीफाइस करिणो हाणे सदफ़ जो सवाल हुयो त ऑनलाइन जे हवाले सां मूं ज़ाती तौर ते छो जो मां इन शइ जे ख़िलाफ़ु आहियां ऑनलाइन जे त मां इहा शइ शुरू कोन कई आहे इन जे लाइ न कई आहे त इहे सभु कंहिंखे फैसिलिटीज़ मुयसरु न आहिनि ऐं टाइम मैनेजमेंट जेको आहे इन में इम्पॉर्टेंट हूंदी आहे हाणे ॾिसो हिकु टाइम ते जेके 10, 15, 20, 25 माण्हू कीअं मैनेज करे सघंदा हिकिड़ो टाइम या कंहिं वटि लाइट आहे कंहिं वटि इंटरनेट आहे कंहिं वटि छा आहे कंहिं वटि छा आहे मतिलबु हज़ारे तरीक़ा थी अच्छा यूनिस साहब तव्हां इहो सम्झो था त ऑनलाइन जेकी असांजे ॿारनि जा पेपर थियनि था पढ़ाई अचे थी होमवर्क अचे थो इन सां ॿारनि खे तालीम मुयसरु थिए थी मूंखे नथो लॻे छो जो इन जे करे नथो लॻे हालांकि मां ऑप्टिमिस्टिक आहियां माण्हू शायदि सम्झंदा हूंदा की पेसिमिस्टिक आहे मां ऑप्टिमिज़म सां तालुक़ु आहे मुंहिंजो त मक़सदु इहो आहे त ॿार खे जेका शइ फिज़िकली साम्हूं वेही तव्हां पढ़ाए सेखारे सघो था न उन ॿार खे तव्हांजो जेको ॿार जो ख़ौफ़ हूंदो तव्हांजो टीचर वेठो आहे मूंखे ॻाल्हाइणो न नथा करे सघो ऐं हिकिड़ो तव्हांखे वीडियो मां ॾिसी करे या लिंक ते तव्हांखे जॉइन करे सीरियस मां जे काफ़ी सारा दोस्त मां अॻे ॻोठ हुयुसि त ॾिसां पियो त छोकिरो हिकिड़े इस्लामिक यूनिवर्सिटी जो मोबाइल खोली वेठो मां छा थो करे चई सर क्लास हले पियो हाणे उन जो कंहिं महिल मोबाइल खे हीअं पियो रखे कंहिं महिल हीअं पियो रखे कंहिं महिल दुकान पियो हलाए कंहिं महिल छा पियो मां चयो कहिड़ी क्लास हले थो जेकॾहिं को ॿियो ॻाल्हाए थो विच में 3-4 शागिर्द ऑनलाइन हूंदा आहिनि उस्ताद समेत ॿियो को ॻाल्हाए थो वरी उन ध्यानु न ॾींदा आहिनि क्लास हले थो हाणे जॾहिं मुंहिंजो वारो आयो त मां ॾिसां ॾिसो प्रैक्टिकल एजुकेशन जो को नेमुल बदल न आहे ॿियो को बि जेको क्लास रूम आहे न इन जो नेमुल बदल को वीडियो लिंक नथी थी सघे उन में माना माण्हू जेको आहे ईअं खणी चऊं त चोरी करे थो माना हिकिड़ो घपलो बणी थो वञे साईं कॾहिं इंटरनेट जो मसइलो आहे कॾहिं छा आहे कॾहिं छा हज़ारे बहाना आहिनि अच्छा के असांजा दोस्त आहिनि जिन खे दिली ख़्वाहिश हूंदी आहे सीएसएस करण जा ख़्वाहिश हूंदा उहे हूंदा आहिनि जेके पुलिस शोबे में वञणु चाहिनि था या गवर्नमेंट जी जेका आहे सरकारी जेका नौकिरी आहे पुलिस वारी करणु चाहिनि था पर हुनजो केटर चेंज थो थी वञे कॾहिं कॾहिं मार्कुनि जो फेर हूंदो आहे छा थींदो आहे कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे उहो ईअं हूंदो आहे त छा साहिबु हिकु त असां 3-4 ग्रुप्स आहिनि बल्कि उन खां बि घटि आहिनि जिन खे असां सुञाणींदा आहियूं पब्लिक इंट्रेक्शन जंहिंजो हूंदो आहे माना 2 उन में फैमिलियर आहिनि हिकु त पास ग्रुप जेको आहे पाकिस्तान एडमिनिस्ट्रेटिव सर्विसिस जेका आहे जंहिंमें AC वग़ैरह थियनि था सिविलियन साइड ते अगरि वर्दी वारा आहिनि त पोइ PSP न ASP वग़ैरह अचे त उन्हनि जो छो जो पब्लिकली इंट्रेक्शन हूंदो आहे माण्हुनि सां अची साम्हूं ॾिसंदा आहिनि मिलंदा आहिनि शुरू में जॾहिं फॉर्म फिल कंदा आहिनि त उन में ऑप्शंस हूंदा आहिनि तव्हांजी चॉइस कहिड़ी आहे उहे माना कैटेगरी वाइज़ उहे फॉर्म में चॉइस हूंदी आहे ॾिनल हूंदी आहे पोइ एक्चुअली तव्हांजो मैटर कंदो आहे रिटन ऐं तव्हांजो जेको इंटरव्यू थींदो आहे वाइवा उन में शयूं मैटर कंदियूं आहिनि अगरि तव्हां
उन्हीं मेरिट लिस्ट में आयो, टॉप 30 में आयो या टॉप 20 में आयो, पोइ त तव्हांखे तव्हांजी चॉइस मिलंदी। अच्छा अच्छा जेकर उन्हीं का हेठ आयो तो पोइ इहा वरी जिते कोटा खाली एग्जाम हूंदी। में उन्हनि जी सही। चॉइस आहे, पोइ उहे ॾिसी करे तव्हांखे ॾींदा। वॾी महिरबानी यूनिस साहिब, ॾाढी कम जी कचहरी कई सी, हाँ, इलाही ॻाल्हियूं इलाही रहिजी वेंदियूं आहिनि, ज़बरदस्त। हमेशह टाइम जो फुकदान आहे। तव्हांजा लख थोरा तव्हां कीमती वक्त सीड़ा असांजे प्रोग्राम में आयो। और गुलामाबाद भट्टी साहब, आपका भी बहुत शुक्रिया, थैंक यू सो मच। आपके साथी ने भी आपसे निभाया है भाई, बात ऐसी दी हम देख रहे थे। हाँ, हाँ बिल्कुल। माशाल्लाह। मरम साईं तव्हांजी वॾी मेहरबानी, और आप लोगों का बहुत शुक्रिया, थैंक यू सो मच। आखिर में जाते जाते आपसे एक कलाम जरूर सुनाएंगे। सो अॼु को प्रोग्राम हिते पूरो थिए थो। सीएससी जी ऐं तयारी वरी जे हवाले स्टाइल सां सां तव्हां असांजो प्रोग्राम पूरो थियो आहे, बिल्कुलु। स्टाइलो ज़रूरु आहे, ऐं स्टाइलो तव्हां ज़रूरु वठो, मार्केट में मौजूदु आहे। ॾाढा सुठा सैंडल आहिनि हुन जा, ऐं 170 खां वधीक आउटलेट्स आहिनि, मतिलबु शॉप्स आहिनि, दुकान आहिनि हुननि जा, 50 खां वधीक शहरनि में, ऐं मुख़्तलिफ़ रंग आहिनि सैंडलनि जा बि। तव्हां सोचींदो अॻे ज़माने में त हिकिड़ो ई सैंडल, हिकिड़े ई रंग, हिकिड़ी डिज़ाइन जो ईंदो, ख़बर पवंदी त बाबा हीउ फलाणो सैंडल आहे। पर स्टाइलो मुख़्तलिफ़ वैराइटीज़ में मतिलबु मौजूदु आहे, अवेलेबल आहे, तव्हां वठी सघो था। ऐं उन में कहिड़ियूं कहिड़ियूं वैराइटीज़ आहिनि सदफ़ तव्हांखे बिल्कुलु, मां तव्हांखे ॿुधाईंदसि नाज़रीन। तव्हां इन जी ऑनलाइन शॉपिंग बि करे सघो था, ऐं जेके न्यू कलेक्शन, न्यू वेदर जे हिसाब सां बि ॾिसो। जीअं जीअं इरशाद ॿ टे दफ़ा शुरू में चई छॾियो आहे सियारो आहे, जुड़ आहे, सियारो आहे, मूंखे लॻे थो मूंखे हाणे वापसि जेको आहे न मुंहिंजो नज़लो, इहे शयूं मूंखे वापसि अचण वारियूं आहिनि। पर स्टाइलो जी गुफ़्तगू थी रही आहे, त स्टाइलो जे बारे में ॿुधाई त स्लीपर्स बि आहिनि, पंपी बि आहे, शूज़ बि आहिनि, लॉन्ग शूज़ बि आहिनि, हाफ शूज़ बि आहिनि। ऐं जीअं असांजा सिंधी कल्चर डेज़ ईंदा आहिनि, उनमें इन जा खूसा आहिनि, पंपियूं आहिनि, उन्हनि ते बर्थ भरियल आहिनि, सैंडल आहिनि। अॼुकल्ह सैंडल बि छोकिरियूं जा निकिरी पिया आहिनि, ज्वेलरी बि आहे, परफ्यूम्स बि आहिनि, ज्वेलरी, परफ्यूम्स, कवच आहिनि, उनजा बैग आहिनि, उनजा ॿारनि जा स्कूल बैग आहिनि। मतिलबु उनजा जेके कैजुअली ॿार खणी घुमंदा आहिनि, उनजी टॉफियूं, उनजा हिकु ॿ किताब, हिकु ॿ शयूं हूंदियूं आहिनि ॿारनि जूं। मतिलबु जो चाहूं वो पाऊं। जो चाहूं वो पाऊं, बिल्कुलु स्टाइल जेको तव्हां चाहींदव उहो तव्हांखे उतां ज़रूरु मिलंदो। ऐं वेंदे वेंदे मां ॿुधाईंदी हलां नाज़रीन, प्रोग्राम जो वक़्तु बि पंहिंजी पुॼाणी ते पहुची वियो आहे। ऐं मां हमेशह उहो ई ॻाल्हि कंदी आहियां त पंहिंजे घर वारनि जो, जिन सां तव्हां प्यारु कंदा, जेके तव्हां सां प्यारु कंदा आहिनि, उन सभिनी जो खोड़ सारो ख़्यालु रखो, मोहबतूं विरायो। मोहबतूं विराइण सां इंसान जी दिलनि में जॻहियूं वधंदियूं आहिनि। इन सां गॾोगॾु पंहिंजी होस्ट सदफ़ भुट्टो खे ॾियो इजाज़त। इरशाद जागीरानी तव्हां खां मोकिलाए थो, इहा ॻाल्हि सदफ़ वारी सां हिकिड़ी ॻाल्हि पंहिंजी बि एड कंदो वञा त उन्हनि जो बि ख़्यालु रखिजो, जिन जो ख़्यालु रखण वारो केरु बि कोन्हे। जी लतीफ़ जी मिठी ॿोली सदाईं गॾु जी। दर ते वञी के सोचे छे दर खड़काऊं साकु नहीं ठादी ओ शाहे हुसैन दी नगरी दा अच्छा पुत्री खाऊं साकु नहीं ठादे ओ हजर फिरा दावा कैफी डोक सुनवाऊं साकु नहीं ठादी अच्छा यार निकम्मे ओ लोग हिसे उदा सीप खनाऊं साकु नहीं ठादे कोठा नहीं चौदा दर्द रुएंदे हैं बंदा शौक तू नहीं रोंदा सबे जज्बे कत्ल करके सबे जज्बे कत्ल करके वफा की तो ता क्या की तो फरीदा हुण मोहब्बत दा फरीदा हुण मोहब्बत दा अदा की तो ता क्या की तो सबे जज्बे
क्या की तो सबे जज्बे कत्ल करके। मैं हरे हसरती को हसरती दी घंगूटी बेची समा छोड़े। मैं हरे हसरती को हसरती दी घंगूटी बेची समा छोड़े। घंगूटी बेची समा छोड़े। मेरे दर्द दहुण जे कर, मेरे दर्द दहुण जे कर। दवा की तो क्या की तो सबे जज्बे कत्ल करके। तेरे तांगे ते चिटके वेची मैंने खाबे दा सिर सड़ गए। तेरे तांगे ते चिटके वेची मैंने खाबे दा सिर सड़ गए। मैंने खाबे दा सिर खड़ गए। हुण अपने गुरब दा साया, हुण अपने गुरब दा साया। अता की तो क्या की तो सबे जज्बे कत्ल करके। ना हक सूली ते चाया तेरे अंदर ते जज मैं को। ना हक सूली ते चाया तेरे अंदर ते जज मैं को। तेरे अंदर ते जज मैं को। अदल ना शाद दुख दे के, अदल ना शाद दुख दे के। रवा की तो क्या की तो सबे जज्बे कत्ल करके। सबे जज्बे कत्ल करके। वफा की तो क्या की तो फरीदा हुण मुहब्बत दा। फरीदा हुण मुहब्बत दा। अदा की तो क्या की तो सबे जज्बे कत्ल करके। सबे जज्बे कत्ल करके। सुबह सुबह जो पखी अखेर माउडरे थो। हरी नारी रबखे संभाले निकरे थो। हिन सरजमीन सिंध ते जिए सजो घरे थो। खुशहाली